नहीं, जोर से बोलना पड़ही दाई ददा। हाथ ऊपर जोरदार, नहीं आए ते मन जल्दी आ जा। प्रेम से बोल शीतला मैया की जय। हाथ ल टांगो भगवान बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला, वही दिन नारी मन बर पति देवता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। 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 बुद्धिहीन तनु जान के, सुमरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। हो, बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो, ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली, अउ पानी में भगवान के नाम हो जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। ओ, हरे राम, ये हाथ ऊपर दाई ददा, सबके हाथ में ताली, अउ पानी में भगवान के नाम हो, तब कथा में आनंद हे, जोरदार, मन आनंद हो जाए। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। ओ राजा राम भजना वो, कई झन ये चलथे ते नहीं चले, ये चलत हे ते नहीं चलत हे, ताली बजाना हे, ये ला उलाना हे, तब कथा में आनंद हे, भगवान के नाम गाना। ताजा, हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे राम। एला टांग तो ई चीज करनी। हमन ला स्वर्ग जाना हे का? रामायण सरग निसेनी। जइसे छत में चढ़े बर सीढ़िया के जरूरत पड़थे, तइसने स्वर्ग जाए बर कथा के जरूरत पड़थे, दाई ददा। ओकरे बर गांव के सियान मन आयोजन करे हे, हे ना, भवसागर से तर जबो, भगवान के नाम तो गाबो, हाथ ऊपर, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 ओ हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पावन धाम ग्राम तेंदुआ में सुंदर भगवत कथा का आयोजन हो हे। समस्त श्रोता समाज से निवेदन, आप सभी भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। भगवत कथा का आयोजन काबर करथे आदमी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये कलयुग में केवल एक ठन उपाय हे, कलयुग तरन उपाय न कोई, अउ राम भजन रामायण दोई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जीव अमर होना हे ना, त केवल राम कथा से अमर हो सकथा, अउ दुनिया में पावर नहीं अमर होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी अजर अमर हो गे, हे नी? हाँ, अब ये कथा ल प्राप्त नहीं कर रिहिस नी, तब पार्वती घलोक मरही रिहिस, मर जाए वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम के बिना भगवान अमर नहीं हो सके, शिव जी अमर नहीं हो सके, पार्वती मैया अमर नहीं हो सके, त हमन भगवान के कथा बिना अमर हो सकथन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे बर ये रामायण में कलयुग के महत्व हे दाई ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कलयुग तरन उपाय न कोई, अउ राम भजन रामायण दोई। बइठ, ये काकर लइका हे? ये कोन ला खोजत हे? अरे, गलत जगह बइठ गे रिहिस हे। हमर दाई अंते हे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी शंकर भोला, शंकर भोला, कैलाश निवासी, कैलाश निवासी भैया। पार्वती मैया, जय हो। पार्वती मैया, निवास करे भैया। निवास करे भैया। पार्वती मैया, जय। तो कैलाश पर्वत में भोलेनाथ महाराज निवास करे हे। अउ पार्वती मैया नावा नेवन नी लेवा के लाने रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नावा नेवन नी लेवा के लानिस हे, अब आँखी मूंद के बइठ गे त माला धर के अइसने। ये राम राम जपे के माला हे। राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे। अब दूसरा के नाम थोरे जपबे वो, भगवान के नाम। शिव जी आँखी मूंदे हे, माला जाप करत हे, अउ नावा नेवन नी पार्वती लाने, शादी करके, अउ पति नी गोठियाही कते नारी जीवन बीतही। कइसे? तुमन बर बिहाव करके ददा मन नानी न होही, अउ नी गोठियाती त रते का मुड़ी ला डोला पथरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? ददा मन नी गोठियाती त दाई मन रतिन हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी बिना पुरुष अधूरा हे अउ पुरुष बिना नारी अधूरा, एक दूसरे के संपूरा। हाँ। पार्वती मैया ला लेवा के लानिस हे, अउ आँखी मूंद के बइठ गे शिव जी गा, न गोठियाइस न बतराइस नहीं, बर रूख के खाल्हे म बइठे हे। सादा राजा पाही अनंगा अराधी। सादा राजा पाही अनंगा अराधी। तुम पुनि रामा राम दिन राती। तुम पुनि रामा राम दिन राती। सादर जपहि अनंगा अराती। सादर जपहि अनंगा अराती। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती नावा नेवन लेवा के लाने हे, शिव जी बइठ के आँखी मूंद के माला जाप करत हे। पार्वती मैया के मन में दुख हो गे, हे मालिक, मोला प्रेम नइ करत ते काबर शादी करके लाने? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कते नारी नइ रोही, अब एक दिन, दू दिन, तीन दिन थोरे वो, 10 साल बीत गे, 10 साल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी 10 बरस, 10 बरस, अउ बीते यही भांति। बीते यही भांति। जान न जात, जान न जात, दिन अउ राती। दिन अउ राती। जान न जात, जान न जात, दिन अउ राती। दिन अउ राती। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती मैया 10 साल बीत गे, शिव जी महाराज आँखी मूंद के बइठ गे। रोए लग गे पार्वती मैया, मालिक, मोला प्रेम नइ करत ते काबर शादी करके लाने? हाँ, अब एक ठन अउ देखिस ओ बात, कइसे? जतकी जुवार शिव जी पूजा करे जाए ना, तो ओकर जटा में एक झन माईलोगन बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? सब ला माता मन सहि जही, हे नी? तीन जुवार के खवइया, ते दुए जुवार खाई के रहि जही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। तीन जुवार खात हे अपन मइके में ना, त ससुरार में दुए जुवार खा दी। हाँ, का नाव दई? हाथ ऊपर जोरदार। प्रेम से बोल शीतला मैया की जय। तहु मन ददा मन खड़े होते मान। हाथ ऊपर जोरदार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन। अब समझ जान वो घेरी बेरी कहत रहो। चलो ताली बजा के भजन हो जाए, मन आनंद हो जाए। राधे का नाम अनमोल मोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल मोल, राधे राधे। ओ राधे के हाथ ऐसे, ये कनी भगवान पर हाथ की सुंदर। पार्वती मैया रोज शिव जी कर पूजा करे जाए, नारी जीवन में अउ एक ठन दुख आगे नहीं, तेलो वो नहीं सह सके। भले तीन जुवार के खवैया हे, त अपन ससुरार में दुए जुवार खा ले। का करबे बहिनी, हमर चावल में कम, है नहीं, कारड में कम चाउर मिलथे यार। तीन जुवार के खवैया दुए जुवार खात हे। पांच ठन लुगरा पहिरैया हे, त दुए ठन लुगरा पहिर के अपन जीवन ल बिता दी। गहना गुंठा पहिरैया हे, ते रेडीमेड में काम चला ली। लेकिन नारी जीवन में अउ नारी आगे सही। अभी कइसे सीट ले कर देव? कइसे? अरे माता के जगह में तुंहर सउत आ जाही त सहिबे का, कथों सुकुरदुम हो जाथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पार्वती पूजा करत हे काकर? शंकर जी के। अउ ओकर जटा में एक झन मई लोगन बइठे हे, एकर करेजा में आगी बरत हे, अउ पार्वती देख के वो जटा वाली हाँसे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लगे, हे भगवान, पार्वती के मन में शंका हो गे, कइसे? ये अघवा के बुकिंग करे हे त हमला कार बिहाव करिस होही तई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी बर ओकर जी खिसिया गे। जब ये अघवा के बुकिंग करे हे, ये जटा म अपन तरवा म बइठारे हे, त हमला काबर बर बिहाव करके लाने हे? अइसे कहिके आत्मा खिसियाई गे गा। काकर? पार्वती के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक ठन चीज अउ देखिस, वो का? मुड़ी के माला पहिरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, छाया शुभम अउ नंदलाल के ओर से 50 रुपए द्रव्य दान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन अउ चीज देखिस, कइसे? ये मुड़ी के माला पहिरे हे का, कुकुर मुड़ी, बेंदरा मुड़ी दई, एला गोंदा फूल के माला नहीं मिलिस होही वो? कइसे? गुलाब फूल पहिर लेतिस, दुनिया में रंग रंग के फूल हे, त ओकर माला नहीं पहिरतिस, कुकुर मुड़ी हे, ते बेंदरा मुड़ी हे, कइसे? अउ हमला बिहाव करके लाने हे, एक झन मई लोगन ला बुकिंग करके राखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का बात हे उघारे कही पार्वती के जी खिसिया गे गा। एक दिन शिव जी के समाधि टूट गे, अउ समाधि टूटिस ना, अउ आँखी मूंदी कही हब ले गोड़ ला पकड़िस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी गोड़ ला हब ले धर लिस, त कहे लगे महाराज, कइसे? मोर मन में दू ठन संशय हे। कथे का संशय हे वो? कहे लगे, ये तोर मुड़ी में बइठे ते कोन हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते अघवा के ओला अब बुकिंग करे त मोला काबर शादी करे? मोर जीवन ला बर्बाद कर दे। ये मुड़ी में बइठे ते कोन हे किहिस नी? पार्वती ल कथे त तिही पूछ ले ना। त एकर तो जी खिसिया रहे गा। पार्वती कहे लगे, कस ओ बहिनी, कइसे? नारी जीवन ह पति चरण सेवा करे बर हरे, अउ ते मोर घर वाला के मुड़ी में बइठ के डिस्को डांस करत हस, अइसे किहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते मोर घर वाला के मुड़ी में चढ़ के डिस्को डांस करत हस, कोन हस ते हा? अइसे किहिस तब तो कहे लगे पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं जगत पावनी गंगा हूँ, त्रिलोक पावनी गंगा हूँ। मैं ये गंगा, वो गंगा किहिस नहीं, ये तो करेजा म आगी बरत हे पार्वती के। अउ घेरी बेरी ये गंगा, वो गंगा किहिस नहीं, खिसिया गे पार्वती गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी देख नहीं सहे ते ओकर गोठ ल सही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, लव कुश, कृष्णा अउ वर्षा के ओर से 50 रुपए द्रव्य दान। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कस ओ बहिनी, नारी जीवन ह पति चरण सेवा म रथे, अउ ते मोर पति के मुड़ी में चढ़ के डिस्को डांस करत हस, कोन हस ते? अइसे किहिस तब कहे लगे पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ। तग भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से, भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर जय। शिव जी जटा में बइठे कोन गंगा? जगत पावनी गंगा। तब तो जी खिसियार हे गंगा। हाँ। ते जगत पावनी गंगा, ये गंगा, वो गंगा कथस, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आई, आई, आई। हाँ। का नाम? हाँ, जनकपुर से समस्त ग्रामवासी हमर बाबा मन के ओर से, काबर इकरो गांव कार्यक्रम रहिस हे, सब दूर दूर से सब आए हैं। हाँ, ग्रामवासी ओर से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया कहे लगे, "ए गंगा, ते जगत पावनी गंगा, त्रिलोक पावनी गंगा कथस, हे नी? मैं तोला चैलेंज देत हंव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं ऐसा गंगा यहाँ प्रवाहित कर दूं गंगा, कि दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन कहत हे? पार्वती हा। गंगा का कहत, मैं जगत पावनी गंगा, मैं त्रिलोक पावनी गंगा हूँ। पार्वती कथे, हव, तोर नाम लेवइया नइ राखूं गंगा, मैं दुनिया में ऐसे गंगा प्रवाहित करहूं नी, त दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। हाँ, हाँ, देख डरे, वो ठन के बात दोनों झन, मइलोगन मन में, अब दू झन झगरा होगे नी, त माता मन अब्बड़ ऐसे फोरथे, ऐसे रट रट। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, ये बात, ये तिल देखना, फुग्गल झन देख, ये तिल देख। हे नी, वो तो लइका खेलाय के वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया कहे लगे, मालिक, एक ठन जीवन में अउ संशय हे, शिव जी अउ पार्वती, हाँ, झगरा ल देखिस गंगा अउ पार्वती के नी, शिव जी कहे लगे, अरे हटाव न पार्वती, कहाँ लगे, तोरे साथ तो हे। एक झन ले दू झन नाने झगरा होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इसे मैं ऐसे गंगा प्रवाहित कर दूं, त गंगा के नाम लेने वाला नहीं होगा दुनिया में। हव, हव, फोकट के चैलेंज मत कर, गंगा कहत। कइसे? पार्वती कथे, एक ठन अउ मोर मन में संशय हे महाराज। कइसे? ए मुड़ी के माला पहिरे ते काय कुकुर मुड़ी हे, बेंदरा मुड़ी हो? तोला गोंदा फूल के माला नहीं मिलिस? दुनिया में हमर बेइज्जती करत हस। जे पाथे ते, अउ शंकर जी, पार्वती घर वाला वहाँ कहीं मसान ला जागथे, भूत परेत ला जागथे, वहाँ मुड़ी माला पहिरे हे, देवता धामी जागथे दई, अइसे कहिके हमर बेइज्जती नहीं होथे संसार में? कइसे? कहे लग गे पार्वती, ए काकर मुड़ी के माला हे, तेला बता ले लेके। शिव जी कथे, सुनना चाहत हस, जानना चाहत हस पार्वती? कथे, हव। ए काकर मुड़ी के माला हे महाराज, बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ना ते कुकुर मुड़ी हे, ना ते बेंदरा मुड़ी हे, त काकर मुड़ी? कथे, तोर मुड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कथे, हमर मुड़ी त हमर में फिट हे। कथे, एक घांव थोरे, ते तो कई घांव मर गे। पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जठरे पुनरपि शरणम। 1000 बार मर चुकी, 1000 बार जन्म ले चुके हे पार्वती, हे नी? तब तो पार्वती रोए लग गे, मालिक, तब मैं मरही वो? कथे, हव। अउ ते नी मरस? हाँ। त ते का पिए दई? दो बूंद जिंदगी वाला पोलियो ड्राप पी डारे हस का? कहा, अमृत पिए हंव पार्वती, कइसे? राम नाम अमृत। एकर सेती जहर ल पी देंव तभो बांच गेंव मैं। अई पार्वती रोए लग गे, मालिक, ते मोला प्रेम नहीं करत, तब तो मरे जिए के चक्कर ल मोला छोड़ दे हा। अगर मोला प्रेम करते, त महू ल अमर बना देते। शिव जी कहे लगे, पार्वती, तुमने उसका चाहना ही नहीं किया। कइसे? भाई, कोनो कहीं चीज ल नीच मांगही, तब बिना मांगे थोरे दे देबे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई चीज के कोनो जरूरत हे, तब देबे, तब ओकर काम के। कइसे? अब बिना मांगे कहीं देबे, ढकेलबे तब। बिना मांगे कोनो साग दे दे, नहीं खा। अब मांगे नहीं हे, जबरन के दे, कइसे न कइसे। अब मांगथे तेकर कीमत रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिना मांगे थोरे दे देबे। शिव जी कहे लगे, तुमने चाहना ही नहीं किया राम नाम का। त सुन, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं अमर कइसे हों तेला? त अमर का हरे? राम नाम अमृत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब शिव जी पार्वती करा ये रामचरित मानस ल रखे, त ये रामायण ल नानने वाली दुनिया में कोन हे? कोन हरे? चैती हे? पार्वती। प्रेम से बोल पार्वती मैया की जय। रामचरित मानस ला दुनिया में ननैया कोन हे? पार्वती मैया। अउ चैलेंज करे हे कोन हा? पार्वती गंगा ला। तोर नाम लेवइया नहीं होही दुनिया में, अइसे गंगा प्रवाहित करहूं। कइसे? त का गंगा? मानस गंगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो आओ गोता लगान कि रामचरित मानस ला हमर कलयुग में नानने वाला कोन हे? कइसे? एकर रचनाकार कोन हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के भजन अभी आओ। ओला कोचक दे, भजन करे ल कहाथे कहि दे। अंते ल देखथे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राधे का नाम अनमोल मोल, राधे राधे। राधे का नाम है। सब ला गाना हे दाई ददा हो। हमर मन कर आर्गन मार्गन नहीं हे, कि झनन मरन चाहे बाँचन। अउ खंग जथे फेर अउ नहीं बढ़े। सब ला ताली बजाना हे, तोरे बल ले बल हे। हाथ ऊपर, ए क्षमा करे ता। अभी खड़ा रह करही नहीं, कहाँ के भजन अउ का। आओ, त जतका जुवार ले चलत हे, ततका जुवार ले, है नी, सब ला भजन करना हे। हाथ ऊपर, जोरदार, बोलो राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर चित्रकूट जिला में राजापुर नाम के एक ठन गांव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजापुर के गांव हे, उहाँ एक ब्राह्मण निवास करत रहा, ओकर नाम आत्माराम दुबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पंडित धर्मात्मा पंडित हे, सरयू परायणी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आत्माराम दुबे नाम के पंडित, अब पत्नी के नाम का हे? हुलसी। प्रेम से बोल हुलसी मैया की जय। अब भगवान के पूजा पाठ करके समय बितात हे। ब्राह्मण के धर्म हे दादा भिक्षा मांगना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोज पांच घर जाए अउ जो मिल जाए उही जीवन अपन चलाथे। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा भ्रमण करत हे। ब्राह्मण के धर्म हे भिक्षा भ्रमण करना, अउ हमर मन के का धर्म हे? दान करना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतको करोड़ों के संपत्ति हे, तब लउली चार आना ल भगवान के काम में दान लगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, साईं इतना दीजिए, जामे कुटुंब समाए, मैं भी भूखा ना रहूं अउ साधु भूखा ना जाए। इही मानत हमर गृहस्थी जीवन के सबले बड़े धर्म हे। कोनो अतिथि आगे त वो लांघन मत जाए, बस अतका धन दे महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन ला विशेष, हाँ, निवेदन हे। हाँ, ददा मन ला का हो, कमा के नान दिही, पैसा कौड़ी धन दौलत सब ला दे देथे, लेकिन घर के मर्यादा ल बनाना काकर हाथ में हे? माता मन के। हाँ, कोनो आथे तेकर संग प्रेम से बोले के, मीठा सबसे बोलिए, सुख उपजे चहुँ ओर, वशीकरण यहाँ मंत्र है, तजिए वचन कठोर। कोनो अनजान घलो कहाथे, कहाँ भैया? आओ ना, बैठो, बैठो। नहीं हे, खेत डहर गे हे। त वो नहीं हे, छोकरा ह त नहीं बैठे हो गा। ले दाई, आही तहन आ जाहूं। कइसे? ओतकीच गोठियाबे ते में तोर घर के मर्यादा बांच गे। त कई झन मन तो चर चर बर बर। कहीं गड़बड़ होई ते, कहाँ जी? कथे, जे कथे आथे, आथे, ओकरे घर। हमर घर काम बूता नहीं हे। अइसे कहे त प्रधानमंत्री आही ते भाग गे। तोर बानी के मिठास नहीं हे, कथे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर भोजन नहीं मांगत हे, तोर खाए पिए बर नहीं मांगत हे, कम से कम ये बानी ल त बनाओ, मीठा बोले के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जे मीठा बोलथे, त ओकर घर में लक्ष्मी के निवास होथे। ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन गृह लक्ष्मी हो, अउ अपन अपन घर ला संभालना, अपन घर के बात, अपन अपन घर के सब लक्ष्मी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लक्ष्मी कइसे होना चाहिए, तेला अपन अपन में सोच लेव। झगरहीन होही ते थोरे लक्ष्मी हो, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात दिन घर में हर हट कट कट करत ते थोरे लक्ष्मी हे। लक्ष्मी बनना हे, ओकर ले स्वभाव बनाए लागे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मणी कन्हो डहर ले पति आए ना, त पति आए तब हाँस के मुड़ ढांके अउ लोटा में पानी धर के निकल जाए गा। पति कन्हो डहर ले आथे, एक लोटा पानी दे दे, हाँस के गोठिया दे, गोड़ धो ले, मैं पानी लानत हूँ। ओतकीच में ओकर जी जुड़ा दे। कइसे? अब कई झन तो आते साठ वो कदम राखी ते चार चार, कहाँ गए रहे? घर में काम बूता कोन जनी वो कइसे आथे, त तो भगा भग देथे कई झन। हे नी, हमर दिमाग कइसे हे, दिमाग खराब करत। अई कते डाल, अई भगा भग मारत, तोर दिमाग खराब। ओकर खराब हे, खराब हे, ते काबर खराब करे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मतलब माता मन के मर्यादा, ये मुंह ला ढांकना, एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी, हमन ला नहीं कहे, देवा में बा कहे। छोकरा मन ला कथे का? माता मन ला कथे, गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, ते मुंह ढांक। ये त आजकल कहाँ पाबे, नवा नवा नइ आथे, ते ढांका, ते गड़ा बिजली खंभा में झपा जाएगा। अत्ता तक नावा नेवा नइ। आठे दिन होई तहन वहू टकराहा, आठे दिन होई तहन अतका, का कनी टंगात हे भाई। 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन जा, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे ला। मर्यादा ना नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहिथे, दसों इंद्री जीत के राखे तेकर नाम शैलेंद्री, मुड़ कान ढांके हे तेकर नाम शैलेंद्री, मर्यादा में हे तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री, गांव गांव लेदरी लेदरी। हत्तू मला नी कहा गई हो, निया हे तेला कहत हो। अतकीच आदमी थोरे जी, तेंदुआ मऊ हे, कई झन आएच नहीं। अच्छा नहीं आ, कुड़ेरा वाला महाराज आए थे, मैं नी जाओं बहिनी, खातो तहन सुतथों रे। हाँ, वो सुतेच बर जनम धरे दुखही। अरे को कनी त आ जा, ए माता मन के मर्यादा, मुंह ढांकी ब्राह्मणी, हुलसी माता पांव परत हे, लेकिन बाल बच्चा नहीं हे गा। जेकर घर में बाल बच्चा नहीं हे, दुनिया ओला अब्बड़ ताना देथे, ये बंझली हे, एकर हाथ के पानी पीना पाप हे, एकर मुंह देखना पाप हे, कोनो लोग लइका जान नहीं दे, ओकर घर झन जाओ रे। लोग लइका नहीं हे ते दुखही का जान या। बाल बच्चा देना भगवान के हाथ बात। काकरो कहे ल काकरो लोग लइका नहीं आए, काकरो कहे ल काकरो शादी नहीं होए, न काकरो कहे ल कोनो मरे नहीं। उसने होती ते सबके दुश्मन। भोरहा मत, बाम्हन के बाम्हन दुश्मन। एकर चलथे रे, हमर नहीं चले, मर जाती ते हमर चलती। किसे? रामायण वाला के रामायण वाला दुश्मन, सास के बहू दुश्मन, बाप के बेटा दुश्मन। ये डोकरा मर जाती ते सबो मोर हो जाती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर आदमी के दुश्मन हे। कइसे? त उसने सोचे ल हो जाती त बनतीस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सास के बखाने ल बहू मर जाती, बहू के बखाने सास मरती त दुनिया में कोनो मानते न, सबके काठी पड़ जाती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भगवान के हाथ बात हे नी, बाल बच्चा नहीं रहा हे, कृपा भगवान शिव जी के, हे नी, दया होगे तो हुलसी माता के गर्भ रुक गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे दादा, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। कब दोगे दरस मेरे राम, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। गर्भवती हो गे, अउ हुलसी माता गर्भवती होइस ना, त माता मन के रूप चमकथे। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, अइसे हुलसी महतारी गर्भवती होथे, ते माता मन के रूप में निखार आ जाथे। दो समय वरदान हे भगवान के, एक समय शादी होई ते समय, अउ एक समय माता मन गर्भवती होई ते समय। चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, शादी होथे, त वो दिन दुल्ही दूल्हा बने, त ओकर सुंदरता पार नहीं पाते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? ते कतको पोशाक पहिर ले, दुल्ही दूल्हा के ऊपर नहीं हो सकस। कइसे? भगवान के वरदान। दूसरा, गर्भवती रही माता मन, एती देख, हम तेल नहीं देखना हे, एती देखो, कथो। हे नहीं, वो मन आथे, अभी छुट्टी मिली, तब आथे बिचारी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दो समय वरदान, गर्भ बढ़े लग गे, 5 महीना, 6 महीना, 7 महीना, अउ 7 महीना में सधोरी के नियम होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? गर्भवती रथे बेटी माई मन तेला खवाए नहीं जाथे, वइसन नहीं, तोरो बेटी सधोरी खवाए नहीं जाबे। कइसे? सधोरी खवाए जरूर जाथे, लेकिन खाथे अपने मन, जे जाए रथे ते मन। ओला भुंजवा नहीं सुहाय, तेल खाही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? वो तो गर्भवती रथे, तेल भुंजवा उंजवा बस्साथे कथे, ओ कई कोकियाथे। ऐ खाने कथे, इसको आनता ही बस्साथे ते। का खाबे? काजू किशमिश खाबे वो? हाँ, हाँ। सेव खाबे? नहीं। केरा खाबे? हाँ, हाँ। त का खाबे? छुही कथे। हाँ, गर्भवती रथे ते मन छुही अमली खाथे। हमर गाँव डहर हवे ती रसगुल्ला झेलत होई तेल हमन का जात। गर्भवती रही ते मन स्वभाव हे, वो भुंजवा ल नी खाय ते रोटी ल खाही। ओ सधोरी जा रहे ते मन मनमाने रांधथे, अब लेन खा बेटी, नी खान दाई का, ई मन बोलथे जाथे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सधोरी खवई न 8 महीना, 9 महीना, 10 महीना, 10 महीना प्रसव आ जाही कहत, कहाँ का थे दादा? 11 महीना हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हुलसी माता गर्भवती हे, 11 महीना बीत गे। गांव के मन कथे, "अई, मैं तो महाराजिन के अवइया रिहिस का, ओ, एको महीना भुला गे होही," कहा। 11 महीना, 12 महीना हो गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साल भर के समय, साल भर ले कतेक गर्भवती रथे, लेकिन हुलसी माता साल भर ले गर्भवती रही। गांव म सब तिरस्कार करे लगे, "वो गर्भवती नहीं है बहिनी, कइसे?" ओला केछुआ जार हो, कइसे ला पलटही तहन मरही कहा दिया। अरे भगवान के लीला ल कोनो जान सकथे? अइसे कोन जाने राम, हरि तोर लीला ल कोन जाने? कोन जाने राम, हरि तोर लीला ल कोन जाने? कोन जाने राम, प्रभु तोर लीला ल कोन जाने? कोन जाने राम, प्रभु तोर लीला ल कोन जाने? हरि तोर लीला ल कोन जाने? हरि तोर लीला ल कोन जाने? प्रभु तोर लीला ल कोन जाने? प्रभु तोर लीला ल कोन जाने? कोन जाने राम, हरि तोर लीला ल कोन जाने? कोन जाने राम, हरि तोर लीला ल कोन जाने? 12 महीना में रात दिन वो अपन कोख ल कोसे गा, का दुख ल धरा दे महाराज। 9 महीना, 10 महीना पुत्र आ जाथे, आज मोर कोख ल बदनाम कर दे, मोला दुनिया में सब अजरहीन बीमरहीन कहाथे, ए का दुख ल धराया। लेकिन समय आथे तब भगवान कृपा करथे, तब गा भगवान ल आराधना करे लगी हुलसी मैया, है नी? दयालु दया करो, कृपालु कृपा करो। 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 मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। मुझे जाना है। सब लोग ताली बजाना है दाई दादा। आज हुलसी माता के जीवन में दुख है, हम मन कोई न कोई दुख से सब ग्रसित है। ये कथा के प्रभाव है, आए हो तो कम से कम ताली बजाओ, हमरो दुख के निवारण हो जाए। हाथ ऊपर जोरदार ताली बजाओ। दयालु दया करो, कृपालु कृपा करो। दयालु दया करो, कृपालु कृपा करो। मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। मुझे जाना है भव से पार, कृपालु कृपा करो। जो भी तेरे शरण में आया, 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 मन चाहा प्रभु वो फल पाया। मन चाहा प्रभु वो फल पाया। मेरा कर दो बेड़ा पार, दयालु दया करो। मेरा कर दो बेड़ा पार, दयालु दया करो। मेरा कर दो तुम उद्धार, दयालु दया करो। मेरा कर दो तुम उद्धार, दयालु दया करो। रोए लगे हुलसी माता, मन में दुख है, 12 महीना गर्भवती, कृपा भगवान के। एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा, एक जनम राज कुमारा, एक जनम राज कुमारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा। मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा, एक जनम राज कुमारा, एक जनम राज कुमारा। 12 महीना में एक पुत्र के पदार्पण होगे, जोरदार, गोरा नारा लइका, आँखी मुंदो में लइका बनात, आँखी मुंदो न वो, नजर डीठ लग जाही। एक दो थ्री 50 तुमरी जल्दी से लइका बन जाए। ए दे मान लो लइका ए, ए दे लइका के मुड़ी, लइका के हाथ, लइका के गोड़। अब बाबा सूट पहिरे हे गा लइका। ए नहीं, ए दे, ए लइका के गोड़ ए, ए लइका के हाथ, लइका के मुड़ी। जोरदार, गोरा, जोरदार। लइका, ए कथे लइका तो नहीं देखत हे। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे। नी रहे ना, अउ दांत नइ हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन महतारी दूध पी, जे हे नी, दांत नइ हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। त भोभला म रसगुल्ला खाथे, बरा म नी जमे। गपलेदार चुप मसक मत गोठिया। अउ गोठियाबे सब चासनी फेंका जही, काला ठिकाना पर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका 12 महीना म पैदा आगे, अब 12 महीना म पैदा ही तब, हे नी, बत्तीसों दांत मौजूद लइका के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका पैदा आथे दांत नी रहे, लेकिन वो लइका के 12 महीना म जनम ले हे, अउ बत्तीसों दांत मौजूद। अउ लइका जनम ली त रोई थोरे, त का बोलिस? राम बोलिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम नाम उच्चारण करिस गा, हे नी? एला देखिस हे, हाँ, तिरस्कार करे लगे ओकर पिता। अउ कोन नक्षत्र? मूल नक्षत्र म जनम ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मूल नक्षत्र म पैदा होय लइका, बत्तीसों दांत मौजूद। हाँ, अउ गोठियात हे वहाँ, राम बोलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त महतारी बर अपन पैदा करे ते लइका ह सोन्ना चेर भई। टप ले ओ लइका ल धलिस महतारी, पोटार के रोए लगे, "हो बेटा, आज मोर कोख ल हरिया दे, मोर बांझपन ल दूर कर दे रे," कहिके ओ लइका ल दुलार करत हे, अउ दुनिया के मन तिरस्कार करत हे। ओ लइका पेरन हे, मूल नक्षत्र म जनम ले। 12 महीना म कोनो लइका जनम लिही, अउ वहाँ बत्तीसों दांत मौजूद, अउ लइका पैदा होथे, ते रोथे बहिनी, ये तो रोय नहीं, वहाँ राम किहिस कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मूल नक्षत्र म पैदा ले, देख, दुनिया के बात ल सुन के ओकर पिता के मन में घलो, हाँ, दुख हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे भगवान, मैं पंडित के जात हों, दुनिया में मोर सम्मान होथे, अब मोर जगह में लइका पूजा पाठ करही, अब कोनो तिरस्कार करही, तहू का काम के? कइसे? ये लइका मोर घर में रहे के लइक नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर सग पिता ओला देखिस नहीं, तिरस्कार कर दिस, ये बालक मोर लइक नहीं हे। हाँ, ये पेरन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। होते साठ वो लइका ल देखिस नहीं ओकर पिता, देखना पसंद नहीं करी। महतारी पिता के तिरस्कार ल देख के माता रोए लग गे, "बेटा, जनम धरे तोर पिता तोर तिरस्कार करत रे, का करों? अब पति छोड़ के मैं नहीं जा सकों।" ते दुनिया नाम के दासी रहा, पानी भरे या तिही दासी लो लइका ल दे दिस गा, होते सा अपन लइका ल दूसरा ल देथे, देख का दुख बहिनी। पिता एकर तिरस्कार करत हे, अउ मैं हा पति छोड़ के जाए नहीं सकों। आज ले तोर पुत्र हे कहिके लइका ल ओला दिस नहीं। चुनिया माता रोए लग गे, "माँ, त चल न वो तहू ए लइका सन," कहे लग गे बहिनी। पति मोर जिंदगी अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जहूं ते तर जही मोर आत्मा। नारी बर पति देवता हे, अउ पति छोड़ के मैं कइसे जांव? आज ले लइका तोरे, आज ले ते एकर महतारी अस, लइका ले जा। होते साठ महतारी अपन लइका ल दूसरा ल देथे। तुझे सूरज कहूँ या चंदा, तुझे दीप कहूँ या तारा, मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। तुझे सूरज कहूँ या चंदा, तुझे दीप कहूँ या तारा, मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। तुझे सूरज कहूँ या चंदा, तुझे दीप कहूँ या तारा, मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। क्या बेटा, वो लइका ल दासी ल दे दिस चुनिया माता, हे नी? जइसे पुत्र ल दिस हे चुनिया माता, वो लइका ल धर के लेगत हे। होते साठ लइका ल दूसरा ल सौंपे ते महतारी बने रही वो। 2 दिन बीतिस हे, लइका ल त्यागिस अउ प्राण ल त्याग दिस महतारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुत्र बिना कइसे जिए? होते साठ अपन करेजा ल फोड़ के लइका ल पैदा करे हे, वो माता ल त्याग दिस नहीं, महतारी प्राण ल त्याग दिस गा। हुलसी माता पत्नी बीती तब वो ब्राह्मण घलो, हाँ, पुत्र के वियोग में अउ पत्नी के वियोग में अपनो प्राण ल त्याग दिस। का करे, वो लइका ल चुनिया दासी धर के जंगल करा पकड़े हे, चले लग गे। जंगल के राह पकड़े हे। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन अउ काशी के डगरिया। मंदिर मंदिर, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। ओ मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। वो लइका ल चुनिया माता दासी, पति बीत गे, पत्नी बीत गे, वो लइका ल दासी ल दे हे ना, वो दासी धरे धरे, हाँ, चले लगे जंगल के राह। जंगल गांव में एक ठन कुटिया बना के ऊंचे बनवासी मन सन समय बिताए लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुटिया पिसिया करे, जंगल में जो भी चार तेंदू मिले, उही ल खाए, कोनो दिन भोजन प्राप्त करे। वो लइका ला गौ माता गोरस पिया के लइका ला आठे पाठे बढ़ा। त ओकर नाम का रखे हे? ओते साथ तो लइका राम बोले रिहिस, राम। एकर से ओकर नाम राम बोला। प्रेम से बोल राम बोला, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये राम बोला का, काय माँ? वो चुनिया दासी ला अपन माता समझत हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, लइका 5 बरस के होय लग गे। 5 बरस के होइस हे, होते साठ ओकर महतारी तियाग दिस। अइनी पिता बीत गे, अउ दासी 5 साल ले पोसिस हे, 5 साल के होइस तहन वो दासी घलोक प्राण त्याग दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्राण त्याग दिस, लइका बेघर हो गे। 5 साल के लइका कहाँ जा? गांव के मन ओला दाह संस्कार करिन। अब वो राम बोला बइठ के भगवान के आराधना करत हे, मालिक, मोला कोन भोजन करही? मैं काकर संग शयन करहूं? माता बीत गे, दासी बीते के बाद राम बोला के दुख ला का कबे, कभू दिन खाए, कभू दिन पानी पिए के सुते, रोए लग गे। बात पता लगिस कोन ला? शिव जी अउ पार्वती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया कहे लगे, भोलेनाथ, भगत मन के जीवन में अइसने दुख लिखे हस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसने दुख लिख दे। शिव जी कथे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जीवन में दुख ल पाही तब तो दुनिया में समझही। भगत मन पहिली दुख भोगथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अब पहिली दुख मिल जाए कथों मैं, वेद पुराण में सब बतात हे, अरे जवानी अवस्था हे, सहे के लइक हे, तब तो दुख मिल जाए। अंतिम समय में तोर जांगर खंग गे त दुख ल झेले सकबे? कइसे? भगवान असन ल पहिली दुख मिल गे। त हमन कथन पहिली सुख मिले कथन, अइसन नहीं। पहिली दुख ल झेलो, हाँ, तब सुख ल अंतिम में समय में प्राप्त होही। तो प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सीता जी शादी हो कइसे? कइसे? अब बनवास हो गे, नानमुन दुख हे। आजकल उसने बहू मन रही, उद्दे शादी बड़े घर के बहू लाने हा, हैं? अब जावो, ब्यारा म रहू तुमन कही नहीं, अउ वो सास ल मुरकेट दी, दुख ही। हमन बड़े घर के त हमन लारी में रहबो, तुमन छत में रहू कहे। कइसे? लेकिन सीता जी कहीं कहिस का? बनवास भोगे लाग गे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, हाँ। त पहिली दुख मिल जाए, भगत मन के जतका चरित्र ल सुनो, पढ़ो, देखो, कथा सुनो, सबके जीवन में पहिली दुख आए, ओकर बाद सुख आथे। त सहे के लइक हे, तब दुख मिल जाए। ये लइका के माता बीत गे, पिता बीत गे, वो दासी पोसत रही, तहू बीत गे, लइका रोए लग गे। मेरा कोई ना सहारा बिन तेरे नंदलाल सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिन तेरे नंदलाल सांवरिया मेरे। नंदलाल सांवरिया मेरे, घनश्याम सांवरिया मेरे। नंदलाल सांवरिया मेरे, घनश्याम महाराज, ये लइका जीवन में दुख लिख दे हस वो, माता बीत गे, पिता बीत गे, दुनिया में नाम कमाही के जनम ले, लेकिन दुख ल धरा दे। कहे लगे पार्वती, जब जीवन में दुखे नहीं समझही, दूसरा के दुख ल कैसे समझही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे अपन दुख ल जानही तब तो दूसरा के दुख ल समझही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भगत मन दुख से जनम लेथे वो, तब तो दुनिया में ओकर नाम इतिहास में अमर होथे। का करे ममता मई माता पार्वती रोज ब्राह्मणी रूप धारण करके आय अउ रोज ओला गौ माता गोरस पियाय अउ जाय। कहे लग गे शिव जी कथे, कतक दिन ले जाके ओकर देखभाल करबे ते? तब कैसे? ये लइका ला साधु के संगत धरा देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त शिव जी चेला रहा एक झन नरहरि महाराज, वो माला जाप करत आँखी मूंदे हे, अउ माला जाप करत, ये दे, हमरो गुरु जी दे हे बेटा, राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम, ये राम राम जपे के माला हे। आँखी मूंदे हे, माला जाप करत हे, शिव जी कहे लगे, "नरहरि।" कथे, "काय गुरु जी?" है नी? हाँ, बनवासी मन करा कुटिया में एक पुत्र के निवास हे भैया, राम बोला नाम हे, माता पिता बीत गे हे, आज ले ओकर देखभाल तोर जिम्मेदारी हे। कथे, "हव गुरु जी, तोरे काम करे बर तो मैं साधु बने हूँ।" धरिस कमंडल खड़ऊ पहिरिस अउ नरहरि महाराज उही जंगल के रस्ता में चले आत हे, जे जंगल में राम बोला के निवास हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के भजन करत करत चले आए लग गे। तब बूझो बूझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे कमरा भीगेला पानी। बूझो बूझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे कमरा भीगेला पानी। बूझो बूझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे कमरा भीगेला पानी जी। बूझो बूझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे कमरा भीगेला पानी जी। तरी में घैला ऊपर पनिहारी, लइका के गोदी में खेले महतारी जी। तरी में घैला ऊपर पनिहारी, लइका के गोदी में खेले महतारी जी। बूझो बूझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे कमरा भीगेला पानी जी। बूझो बूझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे कमरा भीगेला पानी जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, रामाधार चौहान भैया की ओर से 101 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में, भगवान मनोकामना पूर्ण करे। मयंक चौहान तेंदुआ से, हाँ, 50 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सूरज नायक दर्रा भाटा उप सरपंच के ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, काव्या, हाँ, लोकेश्वरी, हाँ, आज एकर जन्मदिन हे। हाँ, कुमारी के, काव्या कुमारी के भगवान चिरंजीव बनाए, आशीर्वाद हे। हाँ, 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे काव्या कुमारी के ओर से, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में पारस DJ and light, main road, हाँ, कनक बीरा, पोस्ट कीर्ति भुवनेश्वर, हाँ, गुलशन कुमार साहू, ऑपरेटर सोहन लाल सिदार की ओर से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। सुंदर राम बोला भजन करत हे, भगवान के आराधना करत हे, उही कर साधु पहुंचे लग गे। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम। ये ताली बजाओ दाई दादा। ये है ना, ये ताकत हे। ये ताली बाजथे तब आनंद आथे कथा में। हाथ ऊपर सब ल बजा, अउ जे नी बजाय ते भक ल देव ल। जस सुधबे कहीं, भजने च नी करबे, काबर रबे? ता, है नी? बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम। बोले लागी का? सब ल ताली बजाना हे, जे नी बोलही तेकर थोथना लोरम। दोखही चुपे खाए बर आए हस कहीं। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। कांवर कांधे धर के बना तू शिव नाम का जोगी। मन में रख भरोसा तुझ पे शिव की करुणा होगी। शिव की करुणा होगी, शिव की करुणा होगी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर साधु पहुंचिस त राम बोला देखिस महात्मा ल ना, तो प्रणाम करे लगे, "प्रणाम गुरुजी।" कथे, "खुश रह बेटा।" है नी? हाँ, कहाँ रहथस? कथे, "घर घाट नहीं महाराज।" अरे जेकर कोई नहीं है, तेकर भगवान है जी, चल हमारे साथ। है नी? रमता जोगी बहता पानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन के एक जगह स्थान नहीं रहा। हाँ, बइठ गे, बइठ गे, उठ गे, उठ गे, ओकर कोई ठिकाना नहीं दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धरिस कमंडल अउ चले लगे, राम बोला ओकर संग में लग गे। शिव जी का आदेश है ना, ओला लेके कांसीपुरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 साल कांसी म ओला शिक्षा अध्ययन करवाथे, संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण करिस। ओकर बाद ओला अयोध्यापुरी ले गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अयोध्यापुरी ले गिस, तब 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल। 12 साल साधु संग रबे, त एक ठन ओकर शब्द ल समझबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? हमन अब्बड़ गारी खाए हन, मार खाए हन, साधु मन सर रहेन त भोजन में बइठन, अउ बइठन त साधु मन कहे, "ए, राम रस ले आओ।" राम रस का हे, हमन खोजन कहीं रसा होही कही। कते करे जी राम रस का, दूसरा साधु मन कहा, नमक ल कथे दोकहा कहे। राम रस नमक ल, साधु मन राम रस कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रामायण में लिख दे, लवण बिना बहु व्यंजन जैसे। कतको ते ओमे मसाला डार डार, कतको, है नी, मटेरियल डार, ओमे नमक झन डाल, नमक डालबे सुहई। नमक नी डालबे ते कथो, मुड़ी ला डोलाओ, पथरा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतको मटेरियल डाल दे, ओमे नमक झन डाल, नमक नी डालबे त स्वाद ही नी आ सके। लवण बिना बहु व्यंजन जैसे, त ओला राम रस कथे महात्मा मन। कइसे? ओकर बाद ओला नाना नून लत्ता, ए, लंका ले आओ। हमन कहाँ लंका जाबो गा? लंका ले आओ। लंका काला कथे? मिर्चा ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जलाय काम करथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? अब भोजन पाय ल बइठा था साधु मन सन, तब पानी ल ए डहर राख, जेवनी डहर, ए डहर राखबे चिमटा बरत जाय। नहीं, हाथ के उपयोग नहीं करना है। बीच में खा अउ बीच में गिलास ला धरो, छड़बड़ाय कहीं नहीं देखे जाय। ये हाथ के उपयोग नहीं करना है। है नी? अउ झोंकात हस, त वो खात रबे अउ चिल्लाथे। अयोध्या, काशी, बनारस जाबे त महात्मा मन नारा लगाथे, "सीताराम" कही नी, त ते पुरसोना ले दा। फेर खा, फेर चिल्लाही वो, "सीताराम" का त मतलब एक घाव अउ बाँचे हे, ते समेत दा। सीताराम कही तीन घाव चिल्ला दी, अउ खाय ल बइठे रबे नी, लाते लात दी हत रहा। यहाँ दरिद्री खाने के लिए आए हो कही। तीन घाव हकारा पर गे, मतलब उठ तो छूते कहीं हो। महात्मा मन के अब्बड़ नियम। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तब 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल। कइसे? साधु मन सन रबे नहीं, त सब नीति नियम सीखबे, तब उकर मन सन ते चले सकबे दादा, अब्बड़ गारी खाय लाग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम बोलत घलो, हाँ, 12 साल ले, अउ हाँ, साधु सन रही तब सीखे एक बोल, 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल। कहे लगे, बेटा, अब तोला चेला बनाहूँ, जनेऊ संस्कार करहूँ, त तोर नाम बदले लागही, गोत्र बदले लागही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया बर मर गे अउ दुनिया बर जीबे। तब मुंडन संस्कार करिन, जनेऊ पहिरिन, एकर नाम का नाम हे? कथे राम बोला। त ये तो राम के नाम हे महाराज। कथे देखो, एकर छठी नाम हे राम बोला, लेकिन अभी हमन संस्कार करत हन, आज एकर नाम रखबो रामे के, हाँ, हिसाब से रही, लेकिन नाम ल बदलबो। कइसे? तू मतलब राम, ला मतलब लक्ष्मण अउ सी मतलब सीता। ये तीनों के चरण कमल के दास होही, इसके लिए इसका नाम, एकर नाम जी तुलसी हो। एकर नाम जी तुलसी होही। एकर नाम जी तुलसी होही। एकर नाम जी तुलसी होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तू मतलब राम, ल मतलब लक्ष्मण अउ सी मतलब सीता। ये तीनों चरण कमल के दास होही, इसलिए इसका नाम तुलसीदास होगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कहे लगे, बेटा, तोला तोर जन्म स्थान से भिक्षा लेके आना पड़ही, तब ते पक्का साधु बनबे। कथे, हव गुरुजी। तब तो धरिस कमंडल अउ निकले लगे। तुलसीदास कहाँ आथे? अपन जन्मभूमि पहुँचे लगे, भजन करत करत। भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले न जपे सीताराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में ओम प्रकाश साहू छाता देई के तरफ से 50 रुपए द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। तुलसीदास महाराज वहां चले ला लग के वापस आत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। गांव नगर में पहुंचिस हे राजापुर गांव में, तब तो देखिन गांव के मनई एक झन पंडित ब्राह्मण आहे या। प्रणाम करिस, कोन गांव रथो महाराज? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन गांव रथो? कहे लगे, इहिचे मोर माता पिता के निवास रही जी, आत्माराम दुबे। हाँ, संत महात्मा मन बताए हे, मोर तो जनम होते साथ मोला इहां निकाल दे रहिन हे, लेकिन मोर माता पिता के नाम आत्माराम दुबे, हुलसी माता। अरे, ये तो हमरे गांव के पंडित देवता हे। सुंदर पांच घर ल मांगे, भिक्षा भर मन करे, अउ रात के भोजन बनाए अउ गांव के मन ल उहिचे राम कथा सुनाए लग गयो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मण के धर्म हे भिक्षा भ्रमण करना। गांव के मन कथे, एक झन गांव के लइका हे गा, कुटिया उटिया बना दो, इहिचे निवास करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुटिया बना दी, रोज भिक्षा भ्रमण करे जाए, ब्राह्मण के धर्म। हाँ, कइसे? पांच घर ल मांगना, पांच घर मिल गे तेला खाव, नहीं मिली तेला अंघार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल दूसर नहीं हे दादा, वो एक पांच घर कथस, पांच ठन गांव मांग दिही एक के गांव। नियम अइसन नहीं हे, पांच घर ल मांगे के, हे नी? तुलसीदास घलोक मांगे, त एक झन उसने पंडित रहय गा एक ठन गांव में, अब भिक्षा मांगे ल गिस वो, त कते दिन? फागुन तिहार के दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त घरो घर रोटी रांधत रहय। पहिली रोटी रांधे तेकर महत्व रहय, अब तो हर रोज रोटी रांधत हे, कुकुर नहीं पूछे अब। पहिली तिहार बिहार के रोटी रांधे नी, त गली में रेंगते सूंघे त वहीं का गा सोहारी रांधत भैया। आ तिहार हे तेकर सेती, अउ अब वो तो हर एतवार के रोटी हे, त वो तिहार के महत्व खतम हो गे। कइसे मानथस? चीला ल कब खान पहिली? हरेली बा। हरेली तिहार मानन, चीला चढ़ाबो कहि चीला रांधन, त चीला के महत्व रहय। अब तो हर दिन चीला खात हस, त का स्वाद होगा? डोसा खात हस, ते काय, वो तो चीला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर महत्व खतम होत जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एक ब्राह्मण रहय, त भिक्षा भ्रमण करे ल गिस, त एक घर रांधत रहय बरा। अब बरा रांधत रहय, त पंडित किहिस गा, भिक्षाम देहु माता। कथे, आव, आव महाराज। बरा रांधत हव दाई? कथे, हव। अब तहू मन कहू महाराज, कथे, अब देते त खातेन दाई। तब तो रांधे हन तेला काला लेगहूं, तेकर ले एक काम कर, ये पीठी लेग जा किहिस। दार मटेरियल बनाए हे ते पीठी ल दे दिस, ए ले, एला रांधहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बाम्हन अउ बम्हनिन दुए झन रहय गा, वो पीठी ल धर के आ गे, अब बम्हनिन ल कथे, ओ महाराजिन, कथे, काय? ए दे बरा रांध, अई काकर गा? तोला का करना हे, रांधे से मतलब धर। अब मैं नहा के आत हों किहिस। वो नहाए ल चल दिस, अब बम्हनिन बनाइस गा दुए झन कहिके, काला नान नान बनाहूं कहिके, रोंठ रोंठ बना दिस। पांच ठन बरा बनाइस वो, पांच ठन। पांच ठन बरा बनाइस, बाम्हन अइस दे भात कथे, अउ भात दिस नी, त दू ठन बरा ल बाम्हन ल दिस, तीन ठन ल अपन राखे। बाम्हन कथे, त के ठन बनाए हस वो? कथे, पांच ठन। त मोला तीन ठन दे ना। कथे, जे खाए आत ते खाए पांच। हम उहां तेल में जरे हन, हम तीन ठन खाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बमनीन कहा, हम तीन ठन खाबो। वो बाम्हन कथे, मैं मांग के लाने हंव, मोला दे तीन ठन। अब झगरा होगे त बरा बर। दू ठन बरा थारी माढ़े हे, तीन ठन बरा हा चूल्हा पाट में माढ़े हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब दोनों में विवाद होगे, बाम्हन कथे हमू नी खान, झन खा दई, जे खाए आत ते खाए पांच, हम तेल फूल में जरे हन, हम तीन ठन खाबो। वो बाम्हन कहात मैं मांग के लाने, मैं तीन ठन खाहूं। लेकिन कोनो बरा नी खाइन, बाम्हन रिसा गे, उठ गे, मैं खाबे नी करों कथे, झन खा। बाम्हन का कहि पारिस, जे अघवा के गोठियाही ते दू ठन खाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे अघवा के गोठियाही ना, ते दू ठन खाही कहि दिस गा। बाम्हन घलोक सुत गे, बमनी घलोक सुत गे, दू ठन बरा थारी माढ़े, तीन ठन बरा चूल्हा पाट में माढ़े। अउ नी खाइन मंझनिया, 4 बज गे, 5 बज गे, 6 बज गे, दिया बत्ती बारे के बेरा हो गे। बमनीन कथे उठो का दई, दिया बार, मैं नी उठों दई, गोठियाहूं त मैं थोरे दू ठन खाहूं। है नी, हम तीन ठन बरा खाबो। वो बाम्हन नी उठिस ददा, उठो का रे, आरती पूजा के जुवार हो गे। ये बाबा, मैं गोठिया पारहूं तहन मैं थोरे दू ठन खाहूं, हम तीन ठन खाबो। आरती तक नी करिन, मंझनिया के नी खाइन ते नी खाइन, रातो के नी खाइन गा। नी खाइन ते नींद परही वो, भूखा में अइसे नींद परही ते 9 बज गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 9 बज गे रात, है नी? हाँ, नींद पर गे त अइसे कोहइस तेला नी जाने ना, बाम्हन अउ बमनी। तो सुते, बनिहार निकले लग गे गांव। अउ बनिहार निकलिन त खटखटाइन, "ये महाराज, अरे उठो नहीं दई, 9 बज गे। आन दिन तुंहर घंटी पूजा बाजे तब हमन उठन। आज सब बनिहार जात हे।" बमनीन उठ गे, "9 बज गे दई, उठो का?" कथे, "मैं नी उठों, मैं गोठियाहूं तहन मैं थोरे दू ठन खाहूं, हम तीन ठन खाबो," कहि बमनीन नी उठे। बाम्हन कहे, "मैं उठों का? एको सन सन गोठिया पारहूं तहन मैं थोरे दू ठन बरा खाहूं।" अउ बरा ह लड़ा गे। रात भर अउ दिन भर में बरा बांची हो, अउ झगरा इंकर चलते हे। अइसे 9 बज गे, गांव के मन खटखटाइन, कोनो सिंव सांव नी करिन गा। गांव के मन कथे, "अई, काली एक जुवार के कपाट बंद हे दई, अइसे में महाराज महाराजिन मन नइ हे का या?" कहत, अउ मन जियत हे दोकहा मन। अउ जियत जियत ओमन ल मरत घोषित करत हे गांव के मन। गांव के मन सकला गे, "का हो गे?" कथे, "काली के महाराज मन कपाट बेड़ी दे हे, नी निकलत हे। अउ गोठियात नइ हे।" कथे, "एक काम करो जी, कपाट ल टोरो," किहिस गा। अउ कपाट ल टोरो किहिस त बाम्हन कथे, "हे भगवान, मांग जांच के कपाट ल लगाएन, अब एला टोर दिही त काला ओधाबो?" कथे, "टोरन दे, हम थोरे दू ठन बरा खाबो, हम तीन ठन खाबो।" टोर दिन गा दरवाजा ला, अउ टोर दिन त हऊ काला उठू, टोर तो डारिन के चुप मिटका दिस बाम्हन हा। जा गोला हलाए, "ए महाराज, ए महाराज।" "कहाँ के महाराज?" नी गोठियाइस। महाराजिन ला हलाइस, "ए महाराजिन।" कथे, महाराजिन घलोक नी बोलिस गा। "नहीं यार, दोनों झन नहीं हे, तइसे लागथे बहिनी। ओमन जियत हे दोकहा मन, नी गोठियात हे, काबर गोठियाबो, दू ठन बरा खाए लागही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कपड़ा लत्ता ओढ़ाए शुरू, रोना राही शुरू हो गे। एक घर के महाराज रिहिस, कहीं लाने तेल दे या महाराजिन या, अब्बड़ सुंदर नहीं हे बहिनी, हम हला डारेन कहा। अउ मन जियत हे दोकही दोकहा मन। कपड़ा ओढ़ा डारिन, लाइट ओढ़वा डारिन, ऐलान हो गे, "चलो महाराज, महाराजिन मन बीत गे हो, चिता लेसे बर लकड़ी निकालो हो।" वहू सुनत हे। इंकर मुर्दा निकलत हे तब ले नी उठत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चिता लेसे बर लकड़ी सकला गे, अइनी लेके एमा ल चइली जोर डारिन, आघू म बाम्हन के लाश, पाछू म बमनीन के लाश। राम नाम सत्य है, सबकी यही गत्य है। बाम्हन कथे, "कहन दे, हम थोरे गोठियाबो, हम गोठियाबो त हम दू ठन बरा थोरे खाबो।" ओ बमनीन कहाथे, "कहन दे दई, ते नी उठत त हम थोरे उठबो, हम थोरे दू ठन बरा ल खाबो।" आघू म बाम्हन के लाश, पाछू म बमनीन के लाश, राम नाम सत्य है, सबकी यही गत्य है, मसान गड्ढा लेगत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओती लाल हे पुलिस वाला, त पहिली पुलिस वाला मन आय, ते मन कामे आय, घोड़ा में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ के मोटरसाइकिल, घोड़ा में का पुलिस वाला मन। अब पुलिस वाला आइस तब तो खड़े हो गे, दिल देखना वो थोरे आइस वो। वो साहब ला देखत हे। हाँ, वो पुराना जमाना के पुलिस वाला हे, एक हाथ। तुमन अभी के देखत हा। ओमन तो मोटरसाइकिल में आए हे, नहीं तो कार में आए होही। वो घोड़ा में आइस कहा। पुलिस वाला कहाथे, ओती देखत हे साहब मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ताका घोड़ा में पुलिस वाला, अब आइस तब देखिस तब बाम्हन के लाश अउ बम्हनिन के लाश लेगत रहे। गांव के मन प्रणाम करिन, जोहार करिन, जोहार जनाब कथे, जोहार। क्या है जी? कथे, अरे बाम्हन बम्हनिन रिहिस महाराज, दोनों झन बीत गे। अउ ओला शमशान लेगत, अरे भाई चलो, हम भी चलेंगे। अब पुलिस वाला घलोक चल दिस गा। त छइहां रहत तेकर घोड़ा बर खूंटा ठेक दिन, पागा ल बांध दिन, अब पुलिस वाला साहब बइठिस तेकर सियान मन घलोक बइठ गे। अब पांच झन जवनहा मन ल कथे, "जाव रे, तुमन लकड़ी रचहू, हमन पंच लकड़िया डारे बर आबोन" कि। त चार झन लकड़ी रचत हे, एक झन डारा डोलात। त रचइया मन कथे, "एक के तो यार पति पत्नी बने चौड़ा रच देव कि, बने चाकर रची।" एला सुनत हे, बने रही महाराज ह कहीं मांगन ते दे, अउ जियत हे अजरहा हो। अउ डोलात हे डारा। हम थोरे गोठियाबो, हम थोरे दू ठन खाबो, हम तीन ठन बरा खाबो। लकड़ी रचिन, उहां ले बाम्हन ल धर के चघइन गा। अब बम्हनिन ल घलोक चघइन, उहां ले ऊपर में अउ रथे लकड़ी। अब्बड़ खोटला छाती मढ़ई। बाम्हन कथे, "इसने म आगीच ल ढील दिही ददा।" जइसे छाती मढ़ई ते बाम्हन ओढ़े रहते फेंकी ददा। "ले वो, तें तीन ठन खा लेबे" किहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "ले वो, तें तीन ठन खा लेबे" किहिस नी। बम्हनिन ओतका म आवाज पागे, "हाँ, तें दू ठन, मैं तीन ठन।" अइसे किहिस त रचत रहय ते मन पांच झन रहय ददा ओकरा। लकड़ी रचत रहय ते मन। ओमन गन डारिन, एक, दू, तीन, चार, पांच, ए मन तो हमी मन ला कहत भइया। ए बम्हनिन तीन ठन खाहूं कथे, बाम्हन दू ठन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब भगई भागी अउ रचइया मन भागत हे ते मन सियान मन रही गा, यहू मन भागिन, पुलिस वाला घलोक चघ गे घोड़ा में। ओ खूंटा ल हेरा नी पाइस गा। मारिस कोर्रा नी, खूंटा सन में कुदक के घोड़ा जब भागे, अउ खूंटा भुइयां म परे, अउ भड़ाक ले परे, ओ घोड़ा म चघे रहे तेला। ओ पुलिस वाला कहे, "मैं कहींच नी करे हूं दई हो," कहे, "ओ तें का करबे, ओ तो घोड़ा करत हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऊपर खूंटा हा, अउ चले लग गे। गांव में कपाट लग गे, बाम्हन अउ बम्हनी दोनों झन ही झगरा होत, "हाँ, तें भाग गोठिया, तें दू ठन खाबे, मैं तीन ठन।" घर घर कपाट लगे हे। बाम्हन अउ बम्हनी जाग गे, वह रचइया मन ल खाबो कहत हे। बम्हनी जादा खा हे, तीन झन ल खाहूं कथे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाम्हन दू ठन खाही, बम्हनी जादा खा हे, वो तीन ठन ल खाही। घरो घर कपाट लग गे, का होगे दई? एक घर के बाम्हन बम्हनी ते गांव के मइनसे ल खवइया होगे। त ओमन मरे थोरे रहय, आइन अउ गांव बताय लगे, "बबा हो, हमन मरे वाले नइ अन गा।" त कइसे? बरा झगरा हे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांच ठन बरा बना रहे, जे अघवा गोठियाही ते दू ठन खाही, पाछू गोठियाही ते तीन ठन। गांव मन कथे, "हत तोर दोखहा हो, तुंहर बरा के सेती काकरो परान निकल जा रहे।" जाके बरा ल देखथे तो लड़ा गे हे गा, वो बाम्हन नी खाइस ना, बम्हनी नी खाइस। तो लालच बुरी बला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे नी? यमुना के तीर में गोकुल एक गाँव है। यमुना के तीर में गोकुल एक गाँव है। ओ यमुना के तीर में गोकुल एक गाँव है। यमुना के तीर में गोकुल एक गाँव है। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम है। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम है। यमुना के तीर में गोकुल एक गाँव। यमुना के तीर में गोकुल एक गाँव है। ओ यमुना के तीर में गोकुल एक गाँव है। यमुना के तीर में गोकुल एक गाँव है। सुंदर। तुलसीदास महाराज के वहाँ निवास हे। हाँ, भगवान के चरण कमल में लाली, हाँ, भगवान के चरण कमल में ताराचंद, हाँ, सरिया। हाँ, सरिया दहरा से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, ग्राम देवी देवताओं की जय। भगवान मनोकामना पूर्ण करे। माही चौहान, कुणाल, राहुल 50 रुपया और रोशन पटेल खैरझिटी से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, ग्राम देवी देवताओं की जय। उदय झलमला से 50 रुपये द्रव्य दान अर्पण। सुनील चौहान निशा, ग्राम भंवरपुर से, हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। प्रिंस चौहान, हाँ, ग्राम पड़की पानी से 50 रुपए द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। गणेश पटेल, हाँ, बघनपुर, जगत पटेल रोहिना से अउ मनोहर पटेल रोहिना से 120 रुपए द्रव्य दान अर्पण, भगवान सबके मनोकामना पूर्ण करे। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। ओ जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सुंदर। तुलसीदास महाराज देखिन सज्ञान हो गे हे, जवानी अवस्था आ गे ना, त गांव के सियान मन कथे, एक झन ब्राह्मण रहिस जी, आज ओकर पुत्र आ हे अउ निवास करत हे, त कम से कम एकरो दाम्पत्य सूत्र जोड़ देथन। अरे त एकर सगा कथे, नंदिया के ओ पार एक झन हे ब्राह्मण घर, बमनिन माता रहय विधवा, एक पुत्री अउ एक पुत्र, बेटी के नाम रत्नावली अउ बेटा के नाम हरिसुख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजापुर गांव के नदी के ओ पार वो गांव हे, त बीच में गंडकी नदी पर सियान मन लड़का ल नइ पूछिन, गांव के सियान मन चल दिन लड़की देखे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जाके वो विधवा माता पंडितिन ल कहे लगे, दाई, हे नी, आपके लड़की ल हमन देखे बर आए हन। कथे, काकर बर ए बबा? हमर गांव आत्माराम दुबे रहिस, तेला जानत हव? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वाह, कइसे नइ जानहूं बबा, ओकरे बेटा हा, हे नी, कांसीपुरी, अयोध्यापुरी ले सब शिक्षा अध्ययन करके हमरे गांव निवास करे हे, शादी के योग्य हो गे हे, त दाम्पत्य सूत्र जोड़े बर तोर करा आए हन। कहे लगे, बबा, जब पांच पंच मिल के सब, हव, ये तय करत हो, ते शादी जरूर सफल होही। मैं तो गरीबिन, मोर घर कहीं नहीं हे, तुही मन दाई बाप बन के जस ल लूट लो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लड़की कइसे? त पहिली के माता मन, दाई ददा मन तय कर दे नी, तेमे, हव, जीवन ल बिता दे, हाँ? वो दूल्हा ल देखे नइ रहय, वो मड़वा धुन में छर्रा हे तेला। पहिली के मन, हाँ? नइ देखे, दाई ददा तय कर दिस ते हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गवन आय त घर वाला ल देखे, कइसे? अउ पहिली, आजकल तो सब मन पसंद। जा रे, लड़की देख के आन ते दुआ, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे। अउ टूरा टूरा जाथे, अउ टूरा टूरा जाबे, तोरे लायक पहिर के निकलही छोकरी ह। कोट, जींस वींस सब, लीजिए चाय, कथे, जोरदार है, मरबे अजरहा, काम बुता नइ सकते। आजकल हर चीज ल परखथे, हे नी, सियान मन। हाँ, अउ बहू बेटी देखे बर सियान मन ल भेजो, वो रेंगही बहू त ओकर पाँव देखथे, पाँव ल, बने दंदा ले माढ़े, पाँव ह, खड़ो गोड़ से कोंदा झन परे। बहू पाँव ह न गोंदी मत रहय, न लेड़गी मत रहय, न भैरी मत रहय, न अइसे झन देखे, कई झन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रहे। एक अंगूर रेंगही तेला मांगबे, वो हर चीज ल परखथे सियान मन। एक झन उसने टूरा रहय गा, दाई ददा बीत गे रहय, मुरहा पोटा। अउ जेकर कोई नइ रहय, त गाँव के सियान मन ददा भइया बन जाथे। सियान मन कथे, मुरहा पोटा अस रे, तोर जुग जुगनी जोड़ देथन कि हे नी? अउ जाय लड़की देखे ला, जिहाँ जाय तिहाँ गोठिया दे, अउ गोठियाय तहन कैंसिल हो जाय। काबर? वो टूरा रहय तोतरा। अउ तोतरा बर कते टूरी हे वो, हमन नइ जान तोतरा मोतरा बर कहे। 4 साल हो गे, वो टूरा अउ कहाथे, ये गाँव तलोन बबा कथे नइ जान, हमर जबान ला काटत दो कहा, झन गोठिया कबे गोठियाई देथा। बर बिहाव होता तहन जीवन भर तोतरात रहता। ये दारी नइ गोठियाहूं गा, कथे आखिरी बार हे। अब ये दारी कहीं कैंसिल होही, त जीवन में तोर बर लड़की नइ खोजन की। अब गिन गा एक जगह मोट टांट लड़की, दम्मा दम्मा सही पानी दिस पाँव परी, सियान मन देखिन कथे जोरदार हे जी लड़की। अइसने गरीब घर जाथे त रोपा लगाथे कहाथे। हे नी? हाँ, गरीब घर जोरदार हे। लड़की के ददा कथे, मोर बेटी ल मांगही तइसे लागथे। जा बेटी चाय पानी नाश्ता लान कि लड़की चल दिस। त लड़की के ददा टूरा ल पूछ पारिस, का नाव हे बेटा तोर नाव? कहे, तोला झन गोठियाबे कहे रहे। वो टूरा नइ गोठियाइस। लड़की के ददा कथे, तोला कथों बेटा, का नाव हे तोर नाव? नइ गोठियाइस गा। अउ नइ गोठियाइस त लड़की के ददा कथे, अइसने में कोंदा ओंदा हे का ददा? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अइसने में कोंदा हे का? अउ कोंदा हे कही तब तो कहे लगथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कोंदा हे का? अइसे कही तब सियान एक झन रहय ते कहे लगे, कोंदा ओंदा नइ होय गा, त कइसे? आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार है। आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार नरियाय नहीं, न खाय नहीं कहि दिस गा। ओतकी जुवार लड़की नाश्ता धर के आत रहा। अभी टूरा ल का कहात हे सियान मन, ये आज मंगलवार हे, काकरो संग गोठियाय नहीं, न खाय नहीं किहिस गा। डोकरा ल कथे, हत रे दोखहा जरहा, भले नहीं गोठियाय कतिस हे, खवई पियई ल कार बंद करत होही दई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबो झन नाश्ता ल झोंक ली, टूरा ल नाश्ता वास्ता करन नहीं दिस गा। त कतका जुवार खाही कथे, दिन बुड़ही ता, ओ टूरा कथे, दिन ल बुड़न दे, तब देखबे किहिस वा। रात होइस त झोंकई ददा यहाँ भा, है नी? सियनहा मन कथे, कइसे करे? खान दे ना, ते नाश्ता करन नहीं दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खात रहय, त जवनहा खवई ल कबे अउ सियनहा के, ये दूसरा टूरा झेल दिस ददा गपा गप। अउ झेलिस हे, हाँ, तब पोरसोना धर के छोकरी निकलिस, ओला झन गोठियाबे कहे रहा छोकरी ला। हाँ, टूरा ला झन गोठियाबे कहे, छोकरी निकलिस, हाँ, रसोई कुरिया डहर। त ओ गोड़ा डहर ले छुछू निकल गे। छुछू ओ, मुसवा के डुप्लीकेट। अउ गरगर गरगर अइस तेले टूरा देख डारिस हे भगवान। है नी, ये झन गोठियातिस कहिके टूरा देख डारिस, अउ गरगर गरगर अइस छुछू हा पतरी वतरी पार कर कुरा के, ओ टूरा कमीज भीतरी खुसर गे। अउ कमीज में खुसरही त गुरगुरासी नी लागही ओ, ये टूरा उठ गे। तुतू, तुतू किहिस, ओ तोतरा काला छुछू कही। तुतू, तुतू किहिस गा, तुतू किहिस त ओ टूरी कइसे कथे, तुतू नहीं होय, मुतवा ए, अइसे किहिस। सियान मन खात रहय ते भात ल पतरी म उलक डारिस ददा। ये तुतू कहा, ये मुतवा कहा, सियान मन खात रहय तेला उलक डारिस। एक झन सियान कथे, कार गोठियाइस हो यार, कथे, अच्छा करिस गोठियाइस ते। नहीं सुनत हस, ये टूरा तोतरा हे, तइसने तो ओहू तोतरी। है नी, ये तुतू कथे तो मुतवा कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उनका काम है बड़ा जोरदार, उनका इंतजाम है। ये दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उनका काम है बड़ा जोरदार, उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को हंसाना, हंसा के फिर रुलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। ये दुनिया को हंसाना, हंसा के फिर रुलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। ओ, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन दिन इधर दिन फलदान होगे, है नी, शनिचर के तेल, एतवार के माइन, सम्मार के बरात। अब आके बाबा तुलसी ल बताए लग गे, कहे लग गे, बाबा, हमन तोर फलदान करके आगे हन। लड़की, हाँ, फलदान होगे, शनिचर के तेल, एतवार के माइन, सम्मार के बरात। कहे लग गे, बाबा हो, गांव मन ददा भैया बन के तुमन काम करे हो, अब तुमन शादी करहू जी, मोला का हे? तब गांव मन ऐलान करिन, तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग जग मिग बगा बग। गांव भर के बिड़ही बांची, बांच के का बाजा, कहाँ बाजा अच्छा हे रे? अइसे कथे, जाव तेंदुआ में की, तुंहर गांव में नहीं बाजा। हवे नहीं, कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला? बैंड बाजा हे ना? बैंड मतलब टेड़गा, वो काला सोच बाजा। गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, गोला। वो देवता कारज के बाजा हे, तइसने रथे मोहरी हे। एला देखाय बर धरत हंव आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे, नंदा गे हे, तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो रो जाते सार सोहारी खाहूं कहाथे मोहरी। आजकल सुन डारिस ओ डफड़ा, ओ डफड़ा लफड़ा करत रे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, उहां तोर मौसी दाई रथे तो कहा जाते सार सोहारी दे दिही। तो डफड़ा लफड़ा करत, तो डफड़ा का कहाथे? जब भी दिही, तब भी खाहूं, जब भी दिही, वो अइसे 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 चढ़ाथे नहीं डफड़िया, तो तुंहर गांव में इसने पीटत, फूट जाही ओकर बबा नहीं बांध। अतका सुन डारिस ओ निशान ह गा, त निशान ह जिलेवा बाजा ए दाई हो। अतकी बड़ कन्हिया यहाँ पर निशान ल बांध देबे वो, ओ रेंगत अथे अइसे। मोला कष्टुटी हो हे भैया, देख ले। 10 किलो के मेलथल झुला हे, काला बरोबर रेंग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ, तेंदुआ डेविड अउ उत्तरा कुमार के ओर से भगवान के चरण कमल में 100 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का नाम? शिवपुरी। शिवपुरी से द्रव्य दान अर्पण। योगेंद्र गुरुजी, राजेंद्र गुरुजी, प्रधान शाला कपसदा से, बस हे, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। राज पटेल परसकोल से 500 रुपया, शिवनाथ पटेल भालूपानी से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। डॉक्टर देव सेमरापाली से 200 रुपये द्रव्य दान अर्पण। हाँ, मनबोध बरिहा, हाँ, कनकबीरा से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल शीतला मैया की जय। जय। कुश वैष्णव छातादेही से 20 रुपये द्रव्य दान अर्पण। रुद्रा शिवम चौहान तेंदुआ से 50 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। प्रेम से बोल शीतला मैया की जय। जय। तापसी वैष्णव 151 रुपया परसकोल से, गुणसागर वैष्णव 50 रुपया परसकोल से, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाजा तय हो गे, दिन तिथि तय कर दी, है नी? तेल हरदी के तैयारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर अउ सुंदर तुलसीदास के तेल हरदी चढ़त हे। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। ओ, दुई तेल, अइसे तेल हरदी से माता मन अछरा देथे। जियत हन ते अछरा नहीं देबो यार, मान लो ये दूल्हा हे, मोर थोरे बनही वो दाढ़ी में छवाला। ये तुलसीदास हे, मन नेवतहार हे सब। मैं पूजा करे यहाँ, कोई धर्म काम होथे, पूजा नहीं होथे। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांतिकरा भवन्तु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरन मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जाथे, एला झन बलाहू, अब्बड़ चढ़ाथे कही। तोर ददा के लागत हे भगवान फोकट हे, सगा हे तेला कइसे बरा खवाथस, लुगरा कपड़ा देथस, कइसे अंते तंते होगे तो धार जाथस। है नी, व्यवस्था करना हे सगा कही के। त देवता तोर दुख ल हरे ला हे, त ओकर गाड़ी मोटर के नी देबे वो, कइसे? अउ कथा भागवत में मंदिर देवाला में धन अर्पण करबे, त लक्ष्मी प्रसन्न होथे बेटा, भगवान के चरण कमल में अर्पण करत हस रे, जा तोर घर में मोर निवास रही कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती सब दान के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर सात तेल चढ़ा दिन, सात तेल उतार दिन, खाइन पीन सूत दिन, बिहान दिन मंगल गान मड़वा निमंत्रण। तगा राम धारे धनुष लक्ष्मण धारे, राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। धारे धनुष लक्ष्मण धारे बाण, सीता माई के खोजन बर भैया निकल गे हनुमान हो मणिमाला। मणिमाला में भैया खोजत हनुमान, मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हनुमान, मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हनुमान, मणिमाला में। सुंदर मंगल गान गाए लगे, चलो, चलो जल्दी, नोहा खोरा बारात जाना है। नोहाइन खोराइन धोती बंगाली शेरवानी, अइसे वाला मुंह, अइसे पानी वानी पिए बर टार भी नहीं चाहिए, बड़ सुंदर पहिरे देख, अइसे वाला मुंह बांधो, अइसे। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मउर नहीं, त कइसे सफारी सूट बड़वा बड़वा। अब खोसरा लगा दिन अउ राखी अतकी बड़ मउर यहाँ कनपट में हाथ दे, त कइसे मउर सौंपबे? अइसे बंधई सुपत बनही, झपिया के लुगरा, अउ हाथे में तेला, झपिया के लुगरा, कनपट ल, त मार खाए बर दूल्हा बना सा सजा रहा, वो तो गाना बने हे वो। चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे या गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जान। बने चीज ला अनुसरण करो। पहली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहली गाना। आपके गाना बोले सकस, न सुने सकस। तब भगा के ले जाओ, मार रो घालो, कौन ले भगा को? ये सब तमाशा है। एक ठन अउ चलत अभी, फूलमती तोला कइसे लागत हे, अउ कइसे लागत, गरमात हे, तमाशा है। अई तोला लागत तइसने वहू लागत हे, तोर जीव हे तइसने तो ओकरो जीव हे का? तब आदमी दूसरा ऊपर सोचत हे, फूलमती तोला कइसे, तोला लागत तइसने वहू लागत हे बिचारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, त पहली गाना भगवान बर समर्पण रहा, राम में। अब के गाना काम बर होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो, चलो, जल्दी बरात जाना हे। नंदिया ल ओ पार, ओ पार जाना हे दादा। गाड़ा में बइठ के, गाड़ा बइला। कइसे? हाँ, रेंगथे तेला गाड़ा कथन हम। कबीर जी एक दिन रोए लग गे गा, अरे चलती को गाड़ा कहे, आंटा को खोवा। कइसे? सही को बही कहे, देख कबीरा रोवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कबीरदास जी एक दिन रो डारिस। चलती को गाड़ा कहे, गाड़ा काला कहना चाहिए? जे गड़े हे एक जगह, स्थायी रूप से गड़े हे, ओला गाड़ा कहना चाहिए। त कबीरदास सोचे लग गे, चलती को गाड़ा कहे, आंटा को खोवा, सही को बही कहे, देख कबीरा रोवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक जगह गड़े रथे तेला गाड़ा कथे, त चलथे तेला गाड़ा कथन हम, है नी? गाड़ा मतलब एक जगह गड़े रहना, स्थायी रूप से रहना, ओकर नाम गाड़ा। त चलथे तेला गाड़ा कथन। आंटा को खोवा, दूध ला, एक कढ़ाई दूध ला औंटा दे, खोवा मिठाई बन जाही। त खोवा कथन, खोवा मतलब खो जाना, गंवा जाना। वो सब्बो माढ़े ददा मिठाई हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सही को बही कहे। कइसे? व्यापारी मन बही खाता बनाए रथे, बही, ओमे सही सही लिखाए रथे, अउ ओला बही कथे, अउ अंते तंते लिखा जाही त वो व्यापारी बइहा होही। वो सही हे, सही खाता रहना चाहिए, तेला बही खाता कथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सही को बही कहे, देख कबीरा रोवा। ये दुनिया के चरित्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गाड़ी बइला म बइठिन, अब बराती चले लग गे काकर? तुलसीदास महाराज के। नदी को पार चले लग गे। त गा, ऐनी। बराती निकले लग गे, सुंदर गाड़ी बइला म बइठे हे, अउ गांव मन बाजा गाजा बजात चले जात हे। कहाँ? बराती नंदिया को पार। त गा। सुंदर बराती नदी पार करिस हे, स्वागत करे लग गे, ऐनी, बराती मन नाचे लग गे, स्वागत करत हे, भजन करत करत चले जात हे। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। तेरे चरणों में प्रणाम, चरणों में प्रणाम, चरणों में प्रणाम। तेरे चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। जिन चरणन से गंगा जी निकली। जिन चरणन से गंगा जी निकली। गंगा जी निकली, यमुना जी निकली। गंगा जी निकली, यमुना जी निकली। जिनके तट में चारों धाम, तट में चारों धाम, तट में चारों धाम। जिनके तट में चारों धाम, जिनके तट में चारों धाम, जिनके तट में चारों धाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। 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 सुंदर बराती पहुंचे लग गे। सुंदर धर्म टीका शुरू हो गे गा। राजा मन के पहिली टिकान भांवर, ओकर बाद बिदा। हमर में उल्टा हे, पहिली भांवर होही, तहन टिकान होही, तहन लरहा भात ल खाबे, तहन बिदा होही, तहन नाली म मंद पी परे हे, तेला ट्रैक्टर में जोर, अइसे बुता हे राजा मन के मुसने में। सुंदर तुलसीदास रत्नावली बइठे हे, टिकान टिके लग गे, धर्म टीका होत हे। येही धरम ले धरमेवो, आवो मोरो दाई, येही धरम ले धरमे ना। येही धरम ले धरमेवो, आवो मोरो दाई, येही धरम ले धरमे ना। दाई तोरा टीके नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर, ददा तोरा टीके धेनु गा। दाई तोरा टीके नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर, ददा तोरा टीके धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टीके धेनु गा। आवो मोरो दाई, ददा तोरा टीके धेनु गा। सुंदर धर्म टीका होय लग गे। हाँ, टिकावन में द्रव्य दान अर्पण करे हे भैया जी मन, मनोकामना पूर्ण करे। नमन सिदार तिंदवा से 100 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। रूपधर सिदार तिंदवा से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, मनमोहन सिदार, हाँ, कपरतुंगा से 50 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। ताराचंद पटेल 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। लिभ्या चौहान अमलीपाली 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ, भारती सारथी, भारती, हाँ, भारती सारथी 20 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल शीतला मैया की जय, ग्राम देवी देवताओं की जय। मकरध्वज बोईडीह से 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल शीतला मैया की जय। जय। सूरज नायक दर्राभाठा 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। नमन साहू बोईडीह से 500 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल शीतला मैया की। हितेश और हितेश जी हे? हाँ। कंवरपाली से भगवान के चरण कमल में 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल शीतला मैया की जय। सुंदर धर्म टीका हो गे, टिकान होइस, ओकर बाद भांवर, ओकर बाद विदा करे लगे, बेटी जाय आज ले पहुना हो गे। कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। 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 सुंदर विदा होय लगे, कोनो लुगरा, कोनो ब्लाउज, कोनो साबुन, है नी, सब विदा करत हे, अर्पण करे लगे रत्नावली ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर नारी जीवन में इच्छा रहिथे, मोर पति हो तो बने हो, जांव तिहां बने डबल मंजिल रहय, है नी, बोलेरो रहय, कहाँ चौसठ ले बइठन अउ जान, अउ पहिरन ते बने झांकन ना लुगरा कपड़ा। कइसे? नारी जीवन में इच्छा रहिथे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आजकल तो अउ ज्यादा बढ़ गे हे आजकल। पहिली जो रहय तेही स्थिति में जीवन बिताय, आजकल के बहू बेटी मन हर चीज में फरमाइश चाहिए, है नी? वो शादी हो के आगे तो ओकर इच्छा के हिसाब से लुगरा, गहना गुठा, हर तिहार बर कपड़ा होना, तब वो जीवन बिताही, नहीं तेरी माँ खुद फुसको तोरा सन कतको कही। वो रेंगते रेंगही मइके। हव, तो गाना बने हे गा आजकल। तग मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, पैरी सोन के नथनी। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, पैरी सोन के नथनी। मोर बर ले देते राजा। बजाना तुंहरे बर कहत हंव। तुमन बने बजाहू दादा, मन झलोक लिही। हमरो घर के वो गाना म रसे तइसे लागथे यार। कम से कम ताली ल त बजाव। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, झुम झुम पैरी, सोन के नथनी। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, झुम झुम पैरी, सोन के नथनी। बड़ा कंजूस हस मोर मयारू। बड़ा कंजूस हस मोर मयारू। का कामे बूता बर बिहाए हा। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, झुम झुम पैरी, सोन के नथनी। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, झुम झुम पैरी, सोन के नथनी। ये पति अउ पत्नी बीच के भाव हे, भाई अपन पति ल नइ कही, कोन ल कही? अउ प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रत्नावली विदा हो के आत हे, सुंदर स्वागत करे लगे, गांवे के मन माता पिता बन गे। देख, नारी आ गे ना त मोह फंस गे तुलसीदास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी मोह सकल व्याधि न कर मूला, रामा सिया रामा। मोह सकल व्याधि न कर मूला, राम कथा कहाय, जे दिन ले नारी आहे, ते दिन ले कथा वथा बंद हो गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास अइसे माया म जकड़ गे, आप हम तो शायद उसने माया म कोनो फंसे होही कोई। कइसे? वो तो बचपन से साधु बन गे रिहिस का, काशी, बनारस, अयोध्या म निवास करे हे। अब बिहाव होय ते कल बिगड़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास आज तक अभी जतका पिता मन बइठे नी, वो कोनो इसने माया म नी फंसे होही, ततका माया म फंस गे दादा। हाँ? एको एको झन टूरा मन उसने होथे, कुंवारा रही बने बात मान, जान बाबू उहाँ ले जइसे लान देबे, हाव, अउ शादी होन दे ना, वो घर ले नी निकले वो। अई उनका का छोकरा शादी होई ते बने बने रथे, अला जब ले आ। कइसे? दूसरे च रथे धोखा। जा नहाय ल कथे छोकरी त नहाय ल जाथे। देख, माया म फंस गे ना। तुलसीदास घलोक माया म अतका जकड़ हो गे, अतका प्रेम हो गे रत्नावली से, त वो घर ले नी निकले दादा। हाव, 2 साल ले तीजा नी भेजिस। 2 साल ले तीजा नी भेजिस रत्नावली। तुमन ल भेजथे नी दादा मन तीजा का? मुड़ी ला डोलाव। तीजा जाथो नहीं कत। हाव, तुम्हर घर के हुलसी मन भेजथे नी। तुलसी नी भेजिस दादा। हरी सुखा गे गा ओकर छोटे भैया, रत्नावली तीजा ले बर। भांटो कथे, काय रे? तीजा ले बर आंव जी, ठेठरी एक, अइनी झोला म परे कथे, ए, कोई जरूरत नहीं, चल, चल, फालतू बात मत कर। गरवा गाय ल कोन बांधही रे? हम एक झन रांध के डबका खात रहबो का? नी जाय, फालतू बात मत कर, चल। रोवत ले हरी सुख चल दे गा। 2 साल हो गे, तीजा नी भेजे। हाँ, एक दिन भ्रमण करे ल गे रहा, तीसरा साल हरी सुख फेर आ गे गा। त तुलसीदास नी रहा, गली डहर घूमे ल गे रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतकी जुवार हरी सुख आ गे, कहे लग गे, दीदी, मैं तीजा ले बर आय हंव। अइसे कहिस त तें जानत हस भाई, तोर भांटो नी भेजे रे, अइनी ओकर आज्ञा बिना मैं कइसे जांव? कहे लग गे, दीदी, एक काम दू कारज लेके आय हंव, महतारी के तबियत खराब हे। अब ये दारी ते तीजा नी जाबे, त महतारी के मुखा दर्शन देखे नी पाबे हो। अइसे कहिस, माता के नाम सुनिस ना, तब तो रत्नावली रो दारी धर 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 गा। अरे माता के तबियत खराब हे कहिके सुनबे, त कते बेटी नी रोही तेला बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मइके में अब्बड़ लगाव रथे जी, अउ पहिली के मन लऊ अब्बड़ लगाव रहा, अब नहीं हे। मइके में लगाव, पहिली अब्बड़ लगाव। कइसे? अब तो फलदान होई तहन नंबर सेंड हो गे। टूरा सन में तहन, "हेलो, कहाँ? वहाँ मिलोगे का?" अइनी बरे खेल में कहा था, "मर दुखाई तोर चरित्र में आग लगे।" कइसे? अब पहिली देखे नी रहा तेकर सन जीवन बीता। पहिली बिदा करे बेटी ला, तब वहाँ संदूक वंदूक धर के गांव बहिर में निकले सब झन। वो करऊ भेंट लागे, अउ भाई ह गुर पानी पिया, अउ चीनी अंगरी धर के अंगरी बताय, तब मइके बर लगाव बने रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मइके करिया कुकुर नोहर कथे। मान लो कोनो ल देख डारतिस नी गांव ला, तो नींदत रतिस ते खेत में हफ्ता गिरत आ जातिस। ये गा, ये गा, रुक ना, ये गा। दौड़त दौड़त आतिस अउ पांव परतिस। हई, अब कथे हमर बाबू बलइस कभी आई। कइसे? बहिनी बेटी मन नहीं वो। वह खेत में नींदत रतिस, ते कोनो देख डारतिस गांव के ल, दौड़त निकल जातिस, गिरत हफ्ता। हई नहीं, रुक ना, रुक ना कहि। तिहर रत्न नहीं कही, पांव परतिस तहन अइसे कर देतिस। हमर बाबू बलइस कभी भैया आई कही, कइसे? कतक प्रेम देख, अपन गांव के कोनो ल देखतिस तेला संदेश बताय। आज वो गांव जाबे त तोर से मिले ल नहीं आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमरे गांव तो हे, ओला जानत हन कही। अरे तोरे गांव के तब लगाव होना चाहिए का? नहीं आय, पहिली रद्दा म देखे। हाँ, हमन धोखा खा गेन एक घांव। उसने में हम मोटरसाइकिल में जात रहन, कीर्तन उधारी गाड़ी वाड़ी लीस गा। त नंदिया ल नहकात हन, एक झन नींदत रहत ते दौड़िस गा। ये भांटो, ये भांटो। मैं कथों, कते डहर ले सारी निकल गे दादा। मैं हो सकथे कोनो डहर के होही। अइसे वो नी देखिस, हफरत गिरत आइस, अउ अइसे पांव परिस, अउ पांव परिस, अइसे देखथे मुंह ल, आई, ये नी होय दई का। अउ सुकुर कुकुर करत हे का। ओकर घर वाला आगे साढ़ू कहि, वो कहे लग गे ओला, चल, चल, घर चल ले। जन जन ला भांटो कबे का। ओकर घर वाला, ओकर घर वाले, चल, चल, घर चल ले, जन जन ला भांटो कबे। मैं कहेंव, देख भैया, मारबे पीटबे झन, सकल ह मिलथे जी। अउ वो धोखा खा गे, वो कइसे करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पहली अतका लगाव मइके से, कइसे? अब तो पूछे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीजा ले बर आय रहय गा, पहली अब्बड़ उपास धास रहय माता। हव, हाँ। ए, दुए साल होथे, कम उपास रहिन गा। वह का बेटा उपास, ओकर दुख ल नी भुला हे, लझरंग ले बेटी उपास आ गे। लुगरा ल अमरा देते बेटी, उपास रहूं तोर। त उ डहर नी ले डारबे वो कथे, नी रे, तोर हाथ से नानबे ते में रहूं कथे। वो दमांद हलाकान हो कथे, सारा मन बताथे रे माला रे। लुगरा अमराई म हलाकान हो गे। सब दमांद मन लुगरा अमरात। ओकर दुख ल नी भुला हे भांचा उपास। ओकर दुख ल नी भुला हे लजरंग ले भांची उपास। कइसे? अउ तीजा ह फेवरेट हे तुंहर। कइसे? आधा रात ले करू भात खाथे। कहाँ जात हस कबे तोर बर घुसिया जाय। नी जानत हबे। हमन तीजा हे नी, करू भात खाय ल जात हन, लइका ल धर कर। ओ लइका ल पटक के रेंग दी। आधा रात ले करू भात खाही अउ बिहनिया गन गड़ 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 गड़। बिहनिया कान ओ तिहारी ना ओ फुंदी के माछी ल खेदे नी सके ददा। आधा रात ले घरो घर करू भात खाबे त बांचबे। बिहनिया गड़ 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 गड़। अब बिहनिया करे से माछी ल खेदे नी सके। हाँ, हाँ। 1 बजत रही त जमही। रमेशरी चाहा बना देते बहिनी, ते दिमाग ल झन चाट या, ते बनाबे पी देबो न खा। 1 बजे लट्टे पट्टे मुखारी चाप के तिहारी। कइसे? 4 नी बजे कतरा चूर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 6 नी बजे, हे नी, खटियारी खटिया म पलट गे। अउ सुते सुते कहाथे, "ए सुखरू," कथे, "काय वो?" "एक तारी कतरा ल खटिया खा ले नान, ते तो उपास मरबे बोझबे, पेट ह लफ लफ करत हे, रोगहा काला उपास।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन एकरे पुण्य प्रताप से, हाँ, इही मन उपास धास रही दुनिया ल बचाए हे ददा। यहाँ जन्मे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहे बपरी मन, लेकिन उपास धास ल रथे, अउ ओकरे पुण्य प्रताप से यहाँ कृष्ण अवतार ले हे, राम के अवतार हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तग मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। ओ मोर भारत भुइयां धरम। वो हरियर वाली कोचा कथ। हमला का करना हे दे, बंद करही तहन जाबो न कहत हे। वो अब भी उसनेच करे, वो थाहच नहीं पात हे। अइसे, अइसे बांधे के नहीं होय वो, ताली बजाओ। सब ये दारी छोड़ दे, ये दारी अउ करबे त अंगरी बताहूं। नाम नहीं जानहूं त लुगरा कलर ला जानहूं। कइसे? सब ला ताली बजाना, हाथ ऊपर जोरदार, ताली बजा। मोर भारत भुइयां धरम धाम हे, अइसे, कन्नी। कहीं फुनी ल फिर लेग जाही, कम से कम भगवान बर तो हाथ ला टांग। त लइका धरे हे, ते मन नी टांगे, काबर? अइसे टांग दिही तो कल लइका उलन जाही बिचारी के। ओकरो बर बताथन, आघू म बइठे, तेला थोभत रहिसे। वहू कही बने भका भक दे बहिनी दंदियात हे कही। अरे कम से कम हाथ ल त बने टांगो। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। ओ इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। हरि सुख कहे लगे दीदी, ये दारी ते तीजा नी जाबे त महतारी के मुख ल देखे नी पाबे वो। तब तो माता के दुख ल सुन के बेटी रो डारिस गा। रत्नावली कहे लगे हरि सुख, बइठ भइया, जहूं जहूं बइठ। अब बइठिन दोनों झन भाई बहिनी, रोए लगे, कपड़ा लत्ता जोरे लगे। कइसे छुटाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागाला, दू बूंद लहू के तोर लागाला। दाई वो, दू बूंद लहू के तोर लागाला, दू बूंद लहू के तोर लागाला। कइसे छुटाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागाला, दू बूंद लहू के तोर लागाला। कइसे छुटाहूं दाई वो, अभागला, चरण में राखे ये अभागला। माँ के याद करके रोए लगे रत्नावली। कपड़ा लत्ता धरी सरी सुख सन में भाई बहिनी, निकले लगे, संकल लगा दी। पड़ोसी रहा तेल बता दी बहिनी, महाराज ही बता देबे। ओकर मइके गिस, ओकर महतारी तबियत खराब हे कही। रत्नावली हरी सुख नदी पार करिन अउ चले लग गे भइया भादो के महीना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये घूमत हे, हाँ, रंधइया त रंधत घर में, खाए के जुआना हूँ कहि के घूमत फिरत वो चले लग गे ददा। दगा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा। जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा। सुबह शाम बोल बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा। एक घूमत फिरत आके, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा। अब संखरी देख डरिस गा। बक्खा गे, रुक गे, ओकर मुंह बंद हो गे। चिल्ला लगे, कोन तुलसी? रत्ना, कहाँ तुम्हार रत्ना? वो तो मइके चल दे। वो संखरी निहरिस गा। ये रत्ना, ये रत्ना कथे, तब परोसिन, ये महाराज, बोरोर बोरोर झन चिल्ला किस। कहाँ गिस हमर महाराजिन? कथे, वो मइके गे हे, ओकर भई ले ला रिस। अरे, ओला तीजा झन जाबे केहेंव, तब ले चल दिस। ओकर दई तबियत खराब हे, त नी जाही? तब मोला पूछ लेतिस कहा। तबियत अबक तबक हे त पूछत रही, चल दिस बिचारी। काबर ओ संखरी ल हेरथे रत्ना ह, है नी? रत्ना चल दिस त संखरी नी खोलिस तुलसीदास, उही कर बइठ गे। रत्ना, तोर बिना ए घर मोला चाबे बर कुदाथे ओ कहाथे। हव, नारी बिना घर अधूरा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका प्रेम में फंस गे हे। हाँ, तुलसीदास तो संखरी नी हेरिस, न पानी नी पीत ददा। बइठ गे, अंधियार हो गे, मुंधियार, भैंसा मुंधियार, हाथी मुंधियार। चार भाई हे अंधियार में, अंधियार मुंधियार, भैंसा मुंधियार, हाथी मुंधियार। अंधियार काला कथे? गोधूली बेरा। गरवा बोलथे ते अंधियार, 7-8 बज गे ते मुंधियार, 9, 10, 11 बज गे ते भैंसा मुंधियार, अउ हाथ धरे मइनसे नी दिखे ते हाथी मुंधियार। हाथ ल अइसे धरे च रबे, अउ नी दिखे, कते कर, तोर आँखी नी दिखत हे, तीरा से नी धर। हाथ धरे मइनसे नी दिखे ते हाथी मुंधियार। किसे? चार भाई हे अंधियार में। ये काबर खाई पी ददा संखरी नी हेरिस, भादो के महीना जी, पानी बरसे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तागा, अब पानी बरसिस गड़गड़, गड़गड़, गड़गड़। चिड़ी, ढा, बादर गरजत हे, पानी बरसे लगे, गंडकी नदी पूरा आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पानी बरसत बिजली चमकत ना, त आधा रात के तुलसीदास निकल गे। अउ जाए के होतिस त पहिली चले नी चल देतिस। कइसे? त पूरा पानी आ गे, पानी बरसत हे, बिजली चमकत हे, घिटकी अंधियारी, तेमे कहे लग गे, रत्ना, मैं तोर बिना ये घर में नी रह सकों कहिके चले लग गे। ददा कहाँ जात हे? ससुरा। तग तुलसीदास चले ससुररिया आधी रतिया। तुलसीदास चले ससुररिया आधी रतिया। ओ तुलसीदास चले। ददा मन ल कहूँ आधा रात के झन आबे ससुरार मसरार के। आने दिन माना ससुरार जाए के आधा रात के समय हे वो। तुलसीदास आधा रात के ससुरार जात। तुलसीदास चले ससुररिया आधी रतिया। तुलसीदास चले ससुररिया आधी रतिया। आधी रतिया हो, आधी रतिया, तुलसीदास चले ससुररिया आधी रतिया। तुलसीदास चले ससुररिया आधी रतिया। आधा रात के चले लग गे, गंडकी नदी पूरा हे जी, वो पूरा पानी नी देखत, अतका पानी में खुसर गे। ये बाबा, ये तो पानी बढ़त हे, कहात अतका हो गे, अतका मुड़ पुलुस होल धरिस हे, बाबा, मैं मर जाहूँ, कहि फेर निकल गे। अउ पानी गरजत हे गा, चिड़ी ढा, सावन भादो बरसा हे, तग, सावन आयो रे, बरखा लायो रे। इधर ही सावन हे, इति नी देखो, अंते ल देखो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, सुंदर। सावन भादो बरसे दादा, पानी बरसे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमर सारंगढ़ से भैया मन, हाँ, मुलाकात करे बर आए सारंग। जी, जी। जी, जी, हाँ। ये केदार आ रहे हैं तब के एला बनात हे ते आज बनिस हे। साल है नहीं। हाँ, भैया जी, सारंगढ़ से मुलाकात करे बर आहे। केदार में जब कार्यक्रम होइस हे, है नहीं? हाँ, वहीं से मुलाकात हो रहिस हे। भैया जी मन बहुत दूर दूर से सब कथा श्रवण करे ला आए हैं, सब अपन फैमिली लेके, अपन परिवार लेके, सब ला धन्यवाद हे। है नहीं, आजकल काकरो का टाइम नहीं है, लेकिन भगवान के कथा बर आप मन समय निकालत हो, एकर ले बड़े सौभाग्य के बात नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अजय देवांगन जी, अजय देवांगन हीरो हे का? अब फेमस एक घांव अब्बड़ चले हे ओकर फिल्म, महूं अब्बड़ देखों। अजय देवांगन, हाँ, भैया जी के सब परिवार के ओर से 1100 रुपये द्रव्यदान, श्रीफल अउ एक शाल अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। परिवार ला शुभ आशीर्वाद प्रदान हो भगवान। हाँ, 31 जून के झुमका गांव होना हे, भीमसनी एकादशी दिन कार्यक्रम, केदार के पास झुमका गांव कार्यक्रम होही भीमसनी एकादशी दिन। हाँ, वही दिन, हाँ, सब ला आना हे। वो दिन महाभारत कथा कबो, वो दिन भीमसनी एकादशी हे नहीं। अउ रामायण बोलथे, अइसे बात नहीं, हमला पंडवानी बोलवा ले, महाभारत बोलवा ले, ऐतिहासिक कथा बोलवा ले, रामायण कथा बोलवा ले, हे नहीं। हाँ, अब धीरे धीरे ती खुसरत हन ते सब कथा ल घलोक बोलबो। नल दमयंती, चंद्रहास, पूरन माल, भक्त माल के कथा, मीराबाई जन्म कथा, हे नहीं, भागवत कथा, वो सब में हमन ट्रेन हन, हे नहीं। अब ये YouTube में देखो, ज्यादातर रामायण की कथा ज्यादा प्रचलित हे, हे नहीं। हाँ, वो जरूरत पड़थे तब हमन ये कथा मन ल बोलथन। हाँ, तो समय लगत जाही, कथा मन ल आप मन ल नया नया कथा, हाँ, सुनात जाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो भैया जी मन सब बाहर बाहर से आए, ते मन विशेष धन्यवाद हे। आज अपन दई ददा के नहीं सुने, हमर सुने बर आए हे ओमन, हे नहीं? सग दई ददा के नहीं सुने, मैं तो नहीं सुनवा, मोर दिमाग खराब झन कर कथे नहीं आदमी। अपन पैदा करे तेकर बात ल नहीं सुने, लेकिन आज हमर, हे नहीं, बानी सुने बर आहे, एकर लिए बड़ा धन्यवाद हे। अउ हमर बानी का भाई, भगवान के बानी हे, जो भी बोलवाथे वही बोलवाथे, आदमी में का पावर हे, बोलइया कोनो रहे कथा भगवान के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विशेष धन्यवाद जेमन बाहर से आए हैं, अउ विशेष धन्यवाद अउ हमर समिति वाला मन ला जो अतका बड़ आयोजन करे हो दाई ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास आधा रात के ससुरार जात हे, सावन भादो बरसाय जी, पानी बरसे लग गे। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो। एक गाना ल गाओ, ये ओल्ड गाना हे, अब्बड़ पुराना गाना, वो डोकरा जमाना के गाना हे। हमन मन के जनम नहीं हो रही तब के। हाथ ऊपर सब ल गाना हे, त तो सुनाहू हे, सावन अवइया हे। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा चमके, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। बोई बोई चलाथे फुहार, सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। हवा तूफान चले लगे, गड़गड़ गड़गड़, चिड़ी ढा, बादर गरजथे, ये नंदिया म खुसरे ल धरे, फेर निकले गा। तब बिजली मारिस ना, त एक ठन लाश बोहात आत रहय, लाश, मुर्दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुर्दा, माटी देवाल हे। अब पुराइस होही तो निकाल दिस ओला। अउ लाश बोहात आत हे, वो बोहात आत हे, तेला तुलसीदास देख डारिस, "वाह रतना, ते मोर बर डोंगा भेज दे हस," अही कहिके कहा, वो डोंगा हे वो, मुर्दा ल नइ देखतिस गा, त कामी आदमी अंधरा हो जाथे। उल्लू को दिवस न दिखे, अउ काग दिखे न रात, कामी आदमी अंधा हे, दिवस दिखे न रात। उल्लू को दिन मान नइ दिखे, खुसरा चिरई ला, कौआ ला रात कन नइ दिखे, अउ कामी आदमी अतका अंधरा हे, ओला दिन मान दिखे न रात दिखे, न बहू बेटी दिखे, न नता गोता दिखे। ओ मुर्दा ल नइ जानतिस तुलसीदास ह, त का कहत, "वाह रतना, मोला, मोर मइके आही कहिके मोर बर डोंगा भेजे हस," कहत, ओ मुर्दा ह डोंगा हे वो, अउ टप ले ओला झोंक डारिस, अउ धर डारिस, अउ मुर्दा म चघ गे, अउ चघ गे, ओला खोवत खोवत वो पार नहाक गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुर्दा ल नइ देखिस होही गा, मरे हे तेला, अउ मरे हे तेला देखना नइ चाहिए। बने मरत हे तेला देख, वो फांसी डोरी होथे तेला झन देखे। हम भोगे हन त कहत हन। एक झन फांसी होय रहा, गाँव पढ़त रहन ओ दारी, अउ चल देन त झूलत रहे वो अइसे। करे गा, एक अंगू चाबे हे। अइसे झूले, हमन देखे जान बने लागे, अच्छा झूलत हे यार कहे। हाँ, सुतेन त पता लगिस ददा, सुतेन त हम झूलिस होय। मैं 5 दिन ले नइ सुतेंव, वो दिन ले मैं नइ देखंव। ते झूलत रह रोगहा, हमर नींद खराब करे। बने मरत हे तेला आदर से देखबे अब भाई, कहीं फांसी डोरी होके मरत हे तेला थोरे देखबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर सावन भादो बरसा बरसथे, लाश में बइठ के ओ पार नहाक गे, अउ नहाकिस तब ओला ढील नइ देतिस गा, त अउ लहुटी म अउ काम आही कहिके कोरकर कोरकर तीर के अउ निकाल दिस। लहुटी म अउ काम आही कहिके ओ लाश ल अउ तीर दिस, अउ गिस, अउ गिस त बादर गरजत हे, पानी बरसत पहिली अब्बड़ ठंडा, अउ रझरझ रझरझ पानी बरसत, कते उठही गा, कते आवाज ल जानही, चिड़िली ढाय, सावन भादो बोई बोई हवा चलत हे, अउ पहिली अब्बड़ ठंडा। त गा ए पैंती जी लेवा, पड़त हवे जाड़, नाक सनसनावत हे, दांत किनकिनावत हे ना, डुबुक डुबुक डबकत हे चाहा के पानी, अतेक बाटू नइ पूरे अउ डार दे पानी। शक्कर न दूध दिखे, लाल लाल पानी, ओठर भसकत हे, फुटका चानी, लरम लरम खटिया अउ गरम गरम गोरसी, अइसने में कोन जाही किरवई अउ बोरसी। पहिली तरी डहर गोरसी लगाय डोकरी मन, अउ कइसने गोरसी, अउ खटिया कइसने दोलगा वाला, अउ कथरी चिथरी वाला। नावा रथे ते गोदरी, अउ जे चिथरी चिथरी हो जाथे ते कथरी। अउ चिथरा चिथरा कथरी अइसे रफ रफ ले रथे, अउ तरी डहर गोरसी, अउ लोतका खटिया। अइसे लोतको वाला, एती पलटबे त बीचेच में, ए डहर पलटबे त बीचेच में। अउ तने वाला खटिया अउ नावा गोदरी सकलाबे नी, त गोदरी अलग हो जाथे, मइनसे अलग हो जाथे। है नी? वो बाउंड्री से बाहर हो जाथे वो। त अइसे, हाँ, लोचको वाला। अउ तरी डहर गोरसी रात भर सुत, कांचा हो जाय, तब सुखा जाय। अउ लइका थोरे उठही वो, पहिली डोकरी दई संग सुते नाती नातरा मन। एक झन नाती पोटार के सुते, दूसरा नाती रोय, "मैं कते कर सुतूं?" "मैं नइ सुतत दो, कहाँ जाबे? चल।" अइसे कहे। एक डहर एक झन नाती, एक डहर एक झन नाती, कांचा हो जाय, तहू सुखा जाय। वो तो तरी में गोरसी माढ़े। अब नेवार हो गे, अब गोरसी लगा तो कनिहा भूंजा जाही, तोर बबा नइ बांचस। वो प्लास्टिक ह थोरे सही, खटिया डोरी सहे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। अब आज लगा लगे तुलसी, ये रत्ना, कहाँ के रत्ना? वो तो नींद परे हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फेर बादर गरजिस दादा, चिड़ी धा। अब बिजली चमकिस ना, त खिड़की डहर एक ठन डोर सांप ओरमे रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली पूरा आथे, है नी, त सांप मन बोहाथे, सांप बिड़ू मन पहिली पूरा म नी जाना चाहिए। पहिली डोर सांप रहा, हाँ, ओला छंदन बांधा सांप कहे, हमर छत्तीसगढ़ी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ए पार ओ पार लामे हे दादा, वो सांप ला देख के तुलसीदास कहत, "वाह रत्ना, है नी, नदिया कर आए त डोंगा भेज दे, है नी, घर में आए त खिड़की डहर ले चघ के आही त एक डोरी फेंक दे," कहत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो डोरी नहीं हो दादा, सांप हे, लेकिन वो सांप ला धर के चघ गे, पटउआ डहर ले कूद गे, है नी, अउ रत्ना वाली सुते हे तेकर सिराना म जाके बइठ गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रत्ना सुते हे तेकर सिराना म जाके ओला, हाँ, सिर में हाथ लगिस, "रत्ना, ये रत्ना।" भाई नींद परे हे, अउ कोनो ला अचानक छीबे त नइ घबराही वो। अंधियारी रात, बरसात के महीना, रत्ना किहिस नी, "चोर, चोर," तुलसी कथे, "चोर नी हों, तुलसी हरों तोर," किहिस। "मैं चोर नी हों, तुलसी हरों तोर।" तब तो रत्ना कथे, "मालिक, ते कइसे आगे?" कथे, "वाह, ते तो डोंगा भेजे रहे वो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? "ते तो डोंगा भेजे रहे, अइसे किहिस, कते कर मैं डोंगा भेजहूँ, चल तो देखाबे कहिके, जाके नंदिया में देखथे, ओतका जुवार गिस ते देखिस ते कीरा बलबलात रहय गा ओमे लाश। हाँ, तुलसीदास कथे, "ए रतना, घुट, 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 बदबू करत हे।" त ओतका जुवार ले ते एमे बइठ के आय त तोला नी बस्साइस। कइसे? अब ते तो मोर बर डोरी बांधे रहे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घर में कइसे आय, कपाट लगे रहिस त, ते तो डोरी बांध दे रहे। मैं कते कर डोरी बांधे हँव, चल तो देखाबे। देखथे तो उहाँ सांप। ती देख ना, सांप निकले हे, अंते ल देखथस। बड़े जान सांप, हे नी? सो करिस नी, अरे घुदे रतना चाब दिही कथे, त एला धर के झूले त तोला नी चाबही। यहू तो कहा सांप अभी सो सो करत हे। कइसे? हे नी, मालिक, धन हे तोर, धिक्कार हे तोर जीवन ला, जे हाड़ मांस के पुतला बर ते अतका प्रेम लगा दे। एकर थोथो प्रेम ला लगाते, ते भगवान तोला मिल जतिस। आज प्राण ला नहीं सौंप, हे नी, सौंप के ते हम मरे मुर्दा म ते बइठ के आ गे। सांप ला डोर समझ के चघ गे, हाड़ मांस के पुतला बर एक दिन मोला त्यागे नहीं सके। धिक्कार हे तोर मन ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन ही राजा, मन ही प्रजा, मन ही पक्का दूत, हरि भजन को गाइए, यही मन का प्रतीत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे मन ह राजा, मन ही प्रजा, मन ही पक्का दूत। कइसे? अब अतका बड़ संत होके मन ला नहीं मनाय सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मनइया होते त मनातेंव तोला, चेतइया होते त चेतातेंव रे। मनइया होते त मनातेंव तोला, चेतइया होते त चेतातेंव रे। मनइया होते त मनातेंव तोला, चेतइया होते त चेतातेंव रे। मनइया होते त मनातेंव तोला, चेतइया होते त चेतातेंव रे। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते अंकुश देखातेंव। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते त अंकुश देखातेंव। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी के होते अंकुश लगातेंव। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते त अंकुश देखातेंव। बन के महतिया तोला रे मन, के महतिया तोला रे मन। ज्ञान गंगा नहा देतेंव ना, ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ये लगे धन धन, हे नी? धिक्कार हे महाराज, ये हाड़ मांस के पुतला म ते अतका मन ला लगा दे, थोड़को मन ला भगवान ऊपर लगा देते, तोर जीवन के उद्धार हो जतिस। मन ही राजा, मन ही प्रजा, मन ही पक्का दूत, हरि भजन को गाइए, यही मन का प्रतीत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका बड़ संत होके मन ला नहीं मनाय सके, धिक्कार हे। एक क्षण बर ते मोला नहीं त्यागे सके, प्राण ला सौंप के हाड़ मांस के पुतला बर आगे, अइसे किहिस नहीं। तुलसीदास के ओतकी जुवार, हाँ, आँखी खुल गे। रतना, आज ले ते मोर गुरु बन गे। धिक्कार हे जीवन ल जे हाड़ मांस के पुतला बर, हे नी, अतका प्राण ला सौंप के आगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही कर ले तुलसीदास वैराग्य धारण करिस, चले लगे तुलसीदास। त गा, ते बने करे वो रतनावली। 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 नारी उही हरे जे पति सत सतमार्ग म लगा दे, है नी? ना मतलब नहीं, अउ वरी मतलब शत्रु। जे नारी कोई शत्रु नहीं हे, ओकरे नाम नारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पति भगवान के चरण कमल में अविरल प्रेम लगा दी, उही काले तुलसीदास बैरागी बन गे, चले लगे काशी दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काशी गिस हे, हाँ, कुटिया बनाई, अउ साधु मन करा बड़ बड़ कमंडल रथे बड़े बड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रत्नावली हरी सुघर अपन मइके में समय बितात, अउ तुलसीदास चल दिस काशी। हाँ, अब बड़े बड़े कमंडल गा साधु मन करा, त कमंडल धर के जाए, अउ दुखी उदारी थोरे सेप्टिक मेप्टिक बने रहिसे। नंदी नरवा। अब जाए त वो पानी बाँच जाए, अब बाँच जाए त कइसे करे? अब्बड़ लोटा ही नहीं हो त बाँच जाए पानी, त ओला कइसे करे? चाहा बनाए, चाहा बनही कहीं आए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन बोइर के पेड़ रहा, तेमे रुको दे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोइर के पेड़ में रुको दे, अब बोइर पेड़ में रुकोइस नहीं, 31 दिन ले रुकोइस, 1 महीना 1 दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओमे प्रेत के निवास रहा, खड़े होगे दादा प्रेत ह। तुलसीदास मांग वरदान किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास कथे, "ते कोन हस दादा?" कथे, "मेरा नाम प्रेत है, बोल क्या चाहिए?" अइसे किहिस नहीं, त मैं तोर पूजा उजा नहीं करे हँव। कइसे नहीं करे हस? त मैं त अगरबत्ती जलाएँव, न गुलाल बंदन चढ़ाएँव, न मिठाई पेड़ा नहीं चढ़ाएँव, त मैं का पूजा करे महाराज? कथे, "कइसे नहीं करे? बहिर जाए त पानी बाँचे ते नहीं रुकोए हस।" अइसे किहिस गा। त उमे प्रसन्न होइस महाराज, कथे, "हाँ, अरे दया के भाव लेके तो वृक्ष म रुकोए, उमे मोर निवास हे बेटा, मांग का चाहिए? धन दौलत रुपये पैसा का चाहिए? बोल।" कथे, "नहीं महाराज, मोला धन दौलत नहीं चाहिए।" त का चाहिए? कइसे? मोला भगवान से मिला दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोला भगवान से मिला दे किहिस नहीं। काकर से? कथे, राम से। भूत कथे, "मिही नहीं मिले हँव, तोला मिलहूँ? मैं मिलतेंव, काबर प्रेत योनि में भटकत रहतेंव?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा वरदान मांग ले जी। कथे, "दूसरा वरदान नहीं चाहिए, मोला देबे त उही वरदान दे दादा, मोला भगवान से मिला दे बस।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मैं मिला नहीं सकों गा, त कोन मिलही? एक झन मिलही। कथे हे, कथा होथे तेकर सबले पहिली आथे अउ सबले पाछू जाथे। जेकर राम कथा होथे, भगवान कथा होथे, तेकर सबले पहिली आही अउ सबले पाछू जाथे। त कोन हे? त ओकर नाव ले नहीं सकों ना मैं। त कइसने रथे? बताबे त तो। अइसे किहिस त पीछू डहर पूछी हे, अइसे किहिस गा। हाँ, अब आगू डहर बड़ जान गदा, है नी? अब बलवान, अइसे किहिस गा। तुलसीदास सोचे कते देवता के पीछू डहर पूछी। अउ सबले आगू आथे, सबले पाछू जाथे कथे। कोन देवता हे बने बता न जी? कथे, नाव ले नहीं सकों मैं, हाँ। पीछू डहर पूछी हे, बड़े जान गदा धरथे। बजरंग बली, जब भगई भागी ददा भूत हा। हाँ, हाँ, उही हरे, उही ला पूछबे कि। नाम लेते ही भागे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी में पावर हे, है नी? चारों जुग परताप तुम्हारा, है परसिद्ध जगत उजियारा। ओकर नाम में पावर हे, भूत भागे लग गे। हनुमान जी कथे सबले पहिली कथा होथे तेकर आथे अउ सबले पाछू जाथे भैया, उही तोला भगवान के दर्शन करवाही। कथे ले ठीक हे भाई, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास राम कथा होथे तेकर पहुंचे लग गे एक दिन। सबले पहिली पहुंचिस त एक झन कोढ़ी रूप में बइठे रहय गा, घाव ह पाकू बोहात हे, ढनन ढनन माछी झूमत हे, सब झन ओला छोड़ के अलग बइठे हे। अउ पंडित देवता कथा बोलत रहा, पावन परम पुनीता, भजो रे मना श्री राम गीता। पावन परम पुनीता, भजो रे मना श्री राम गीता। श्री राम गीता, श्री राम। एती ल देख ना, वंते ल देखथस। माता मन के तीन ठन गोठ कहाँचो नी सिराय। चाहे वो कथा म जाय, चाहे मंदिर देवाला जाय, कहाँचो गाँव गौंतरी जाय, सबले पहिली वो दूसरा के लुगरा ल देखही। अई कतका के बने लुद-लुद ले हे कही। ये तो तीजही हे, अई त कइसे नावा दिखथे। डामर गोली भर के राखे रहे संदूक में। उहाँ ल दूसरा को, का साग खाय बहिनी कही। रखिया बरी मुनगा तो हे, तहन अइसे कर दे। तोर के झन लोग लइका, तिही पोसबे, ओकर कई झन रहे, तोला का करना हे? त आथे जाथे ते झन देखे करो, वो जाथे ते आबे करही। नी हे, देखे दे। कइसे? कम से कम तुमन बइठे हो, तेमन तो कथा ला त, वो रेंगत तेला दे। अई, ये जाथे दई कही तब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा में रहा ध्यान हटते नहीं, सब ला ताली बजाना है जोरदार। कान्हा my dear Mastana, टांग में डिस्को है वो। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear मस्ताना। अइसे लौलाल लाग। सब ला गाना हे। कान्हा my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। सुंदर। तुलसीदास महाराज हनुमान जी ल देखिस हे, त सबले पहिली आय अउ सबले पाछू जाय। एक दिन नी रोकिस ओला, दूसरा दिन चरण ल पकड़ लिस महाराज। तें मोला राम के दर्शन करवा दे। कइसे गोठियाथस भइया? मैं तो खुदे मोर शरीर में व्यस्त हूँ, मोला दुख भोगत हूँ, हे नी? हाथ पाकू भरे हे मोर शरीर ल मत छी। हाँ, कोढ़ के बीमारी हे मोला। अइसे किहिस नी, तब कहे लग गे, अगर नी छूहूं त मोला पाप हो जही। हनुमान जी चरण ल धरे हे, बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। लाज ला बचा दे अंजनी के लाला। लाज ला बचा दे अंजनी के लाला। अंजनी के लाला, ओ अंजनी के लाला। अंजनी के लाला, हो अंजनी के लाला। अंजनी के लाला, हो अंजनी के लाला। अंजनी के लाला, हो अंजनी के लाला। राम से मिला दे अंजनी के लाला। राम से मिला दे अंजनी के लाला। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। राम के दुआरी मा तोर पहरादार हे। राम के दुआरी मा तोर पहरादार हे। बल बुद्धि विद्या के तोर कर भंडार हे। बल बुद्धि विद्या के तोर कर भंडार हे। राम से मिला दे अंजनी के लाला। राम से मिला दे अंजनी के लाला। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। सुंदर हनुमान जी कहे लग गे, तुलसीदास, तोला भगवान प्राप्ति करना हे ना, त तें चित्रकूट जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चित्रकूट घाट में भगवान के आराधना कर, उहें तोला मिल जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े प्यार से मिलना सबसे तुम जग में इंसान रे, ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। कोन जनी कतका जुवार भगवान के दर्शन हो जाही ये कलयुग में। वो राम जी हे त धनुष ल धर के आही, अइसे बात नहीं। कृष्ण हे त बांसुरी बजात आही, अइसे बात नहीं। दुख के समय में, तोर संकट के समय में कोनो खड़े हो गे, अरे उही त भगवान हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। बड़े प्यार से मिलना सबसे तुम जग में इंसान रे। बड़े प्यार से मिलना सबसे तुम जग में इंसान रे। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। का भेष में कब भगवान के दर्शन हो गे? एक कलयुग हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान कतका जुवार तोला दर्शन दे दिही, हे नी? कोन भेष में आही? संकट के समय में खड़े हो गे, उही भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास चंदन घिसत हे, त दू झन लइका आइन ओकर कर गोरा नान। आइन अउ कहे लगे, "बाबा, हमन चंदन लगा लेन," कथे। रूप ल देख के खुश हो गे गा लइका, "ले लगा ले," कहिस, लगाइन अउ चल दिन गा। हनुमान जी पूछथे, "अरे जी, भगवान मन कहाँ कही का वो दू झन लइका?" अरे उही तो भगवान हे, भगवान के कोनो रूप हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन रूप में मिलही तेकर का ठिकाना? अइसे कि तुलसीदास कथे, "ठगा गेंव ददा।" बिहान दिन फेर चंदन घिसत हे त घोड़ा में चघ के जवान रूप में। वो लइका ल देखत हे, लइका असन रही कहिके। वो तो जवान बन के भगवान राम अउ लक्ष्मण। कहे लगे, "बाबा जी, हाँ, आज चंदन लगाने भूल गए, हम लगा लें।" ओतकी जुवार फेर लगात हे, "लगा लो," कहत हे, घिसत हे। हनुमान जी कथे, "फेर धोखा खा जाही ददा, भगवान ला देखना कोई मामूली नहीं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आगू में ओकर खड़े हो चंदन लगात हे, तुलसी पहचान नहीं सकत हे। हनुमान जी कहे लगे, "फेर ठगा जाही।" त हनुमान जी तोता बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तोता बनिस अउ, हाँ, साखी बोले लगे हनुमान जी महाराज, "अरे चित्रकूट के घाट में भय संतन के भीड़, तुलसीदास चंदन घिसे तिलक लेत रघुबीर।" तुलसीदास चंदन घिसे तिलक लिए रघुबीर। तुलसीदास चंदन घिसे तिलक लेत रघुबीर। तुलसीदास चंदन घिसे तिलक लिए रघुबीर। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। भंवर में डूबी नैया को, भंवर में डूबी नैया को देते राम किनारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। सहारा हमारा, सहारा हमारा। सहारा हमारा, सहारा हमारा। सुंदर। तुलसीदास रब ले हाथ ला पकड़ लिस ओकर गा, चंदन लेत रहय तेकर। वो साखी ल सुन के अउ चरण ला पकड़ लिस, "प्रभु, मोला दर्शन देबे तभे बनही।" तब त भगवान राम अउ लक्ष्मण दर्शन दे लगे। तुलसीदास, भगवान कथा के प्रचार कर, रामायण के रचना कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तुलसीदास रामायण लिखे शुरू करिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रामायण ग्रंथ बनिस ना, तब काशी के पंडित मन सब विवाद करे लग गे, "रे, हमन ग्रंथ लिखेन ते सबले महत्व हे, हमन लिखेन ते महत्व हे, ते अभी लिखे तेकर महत्व थोरे।" तब कइसे करन? त एक काम करो, विश्वनाथ मंदिर में राखो, त सबले तरी में रामायण ल राख दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ऊपर में अपन मन लिखे रहिन तेला, अउ सबले तरी में रामायण रहिसे, जेकर महत्व ज्यादा होही त रात भर में वो सबले ऊपर में आ जाय। अउ तारा जड़ दिन जब विश्वनाथ मंदिर में, काशी विश्वनाथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब पंडित मन बाहर होगे, तारा जड़ दिन, तुलसीदास के रामायण तरी में हे, अउ रहय ते मन हा ग्रंथ अउ लिखे रहिन ते मन सब ऊपर में, हे नी? शिव जी प्रमाण दिही कि कते ग्रंथ, हे नी, जेकर महत्व ज्यादा होही कलयुग में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले तरी में रहा रामायण के ऊपर में आगे, अउ में शिव जी दस्तखत कर दे, सत्यम शिवम सुंदरम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। सत्यम शिवम सुंदरम कहिके लिख दिस, अउ ऊपर में रामायण हवे। कपाट खोल के देखथे त रामायण सबले ऊपर में। तुलसीदास ला शिव जी सपना दिस, हाँ, विनय पत्रिका लिख तुलसीदास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रामायण के रचना होगे, 2 साल 26 दिन में रामायण तैयार करिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रामायण ग्रंथ तब हमला प्राप्त होय, तेकर प्रेरणा कोन ल जाथे? माता पार्वती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगर पार्वती इच्छा च नहीं करतिस रामायण सुने के, त शिव जी सुनातिस नहीं, अउ शिव जी नहीं सुनातिस, त तुलसीदास लिखतिस कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ तुलसीदास नहीं लिखे रहतिस त हमन आते? कोनो रामायण नहीं जानते त कते बोलतिस अउ कते सुनतिस, कइसे? त ये सब बात हे, कलयुग तरन उपाय न कोई, राम भजन रामायण दो। ये रामायण के अतक बड़ महत्व बतइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के, हे नी, सबो रस रामायण में भरे। आरती में गात रथन, छहों शास्त्र सब ग्रंथन को रस, सबके रस एमे भरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भागवत बोल, महाभारत बोल, हे नी, सामवेद, यजुर्वेद, हाँ, जतका भी वेद बोलबे तेकर सब रस हा रामायण में तोला प्राप्त हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास विनय पत्रिका प्रसारित करिस, अस्सी घाट में निवास करत, भगवान के आराधना करत करत तुलसीदास उही अस्सी घाट में राम कहिके प्राण ल त्याग दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम कहिके जनम लिस अउ राम कहिके प्राण ल त्यागिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ओकर नाम अमर हे। ये दुनिया में जनम लिस तभो राम कहि कहिस अउ गिस तभो राम कहि कहिस। जनम जनम मुनि अतन कराही, अउ अंत राम फिर आवत नाही। करोड़ों जन्म के तपस्या में लीन रथे, लेकिन मरथन ततका जुवार हमला राम नाम नी आय। ये तो सबले दुख के कारण, जीवन में कतको राम कहाथन, अउ मरे के जुवार राम नी आय। लेकिन तुलसीदास के भाग ल सहराव, जनम लिस तभो राम, अउ भवसागर ले गिस तभो राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे नी, राम का नाम लेकर जो मर जाएंगे, राम का नाम लेकर जो मर सब ताली बजाना, हाथ ऊपर, तुलसीदास के नाम से। हे नी, हमर मन के जीवन में मरत जुवार राम के नाम तो आ जाय। राम का नाम लेकर जो मर जाएंगे, राम का नाम लेकर जो मर गाय लाग, ताली बने बजाव। वो तुमन तो वहाँ सांप निकालही कहे सही फटफट फटफट करत। सब ला ताली बजाना। राम का नाम लेकर जो मर जाएंगे, राम का नाम लेकर जो मर जाएंगे, वो अमर नाम दुनिया में कर जाएंगे, वो अमर नाम दुनिया में कर जाएंगे। ये न पूछो कि मर कर किधर जाएंगे, ये न पूछो कि मर कर किधर जाएंगे, ये न पूछो कि मर कर किधर जाएंगे, ये न पूछो कि मर कर किधर जाएंगे। वो जिधर भेज देंगे उधर जाएंगे, वो जिधर भेज देंगे उधर जाएंगे। राम का नाम लेकर जो मर जाएंगे, राम का नाम लेकर जो मर जाएंगे। टूट जाए न माला कहीं प्रेम की, टूट जाए न माला कहीं प्रेम की, टूट जाए न माला कहीं प्रेम की, टूट जाए न माला कहीं प्रेम की। कीमती ये रतन सब बिखर जाएंगे, कीमती ये रतन सब बिखर जाएंगे। राम का नाम लेकर जो मर जाएंगे, राम का नाम लेकर जो मर जाएंगे, वो अमर नाम दुनिया में कर जाएंगे, वो अमर नाम दुनिया में कर जाएंगे। ये न मानो न मानो खुशी आपकी, ये न मानो न मानो खुशी आपकी। हम मुसाफिर हैं कल अपने घर जाएंगे, हम मुसाफिर हैं कल अपने घर जाएंगे। राम का नाम लेकर जो मर जाएंगे, राम का नाम लेकर जो मर जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो राम कहते अस्सी घाट में तुलसीदास महाराज प्राण ल त्याग दिस, आज ओकरे शरीर के रूप में रामायण के निर्माण होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, राम के नाम लेकर आराधना करबे त राम के चरण कमल, तुलसीदास के, है नी, संत के नाम लेकर आराधना करबे तुलसीदास के चरण कमल, शिव जी के आराधना करबे शिव जी के, काबर जतका देवी देवता के निवास हे, कलयुग में रामायण के रूप में हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो संत के उद्गार होगे, वो पार्वती प्रेरणा से अइसे मानस गंगा बहा दिस, अइसे वो गंगा में नहाबे शरीर भीगथे, अउ ये गंगा में नहाबे तब आत्मा भीगथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात, अइसे गंगा ल चैलेंज दे रिस, गंगा, ते मैं गंगा, वो गंगा कथस, मैं अइसे गंगा बहाहूँ नी, हाँ, ते दुनिया के तारण कर दूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर सेती ये तारण वाला गंगा लाने। तग दुनिया के तारण कारण बने रामायण, गोदावरी, गोमती, भागीरथी। दुनिया के तारण कारण बने रामायण, गोदावरी, गोमती, भागीरथी। गोदावरी, गोमती, भागीरथी हो, गोदावरी, गोमती, भागीरथी। गोदावरी, गोमती, भागीरथी हो, गोदावरी, गोमती, भागीरथी। दुनिया के तारण कारण बने रामायण, गोदावरी, गोमती, भागीरथी। दुनिया के तारण कारण बने हे गोदावरी गोमती भागीरथी। गोदावरी गोमती भागीरथी। गोदावरी गोमती भागीरथी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये रामायण हे, पार्वती मैया कृपा अउ शिव जी कृपा से ये ग्रंथ हमला प्राप्त होइस हे। हाँ, ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहेन। तो बड़ा सौभाग्य हमर गांव तेंदुआ के हमर जवान साथी मन ला, बुजुर्ग सियान मन ला, अउ बाहर से आए हुए श्रोता समाज ला, जो आप मन देर रात तक कथा श्रवण करे, भगवान सबके मनोकामना पूर्ण करे। शिव जी पार्वती कृपा प्राप्त हो, तुलसीदास जैसे संत जैसे भाव हो, जे दुनिया में आप मन के नाम चले, ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहेन। तो चलो दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आरती अउ वाणी विराम देबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो समिति वाला भैया मन से निवेदन, आप मन आरती के तैयारी कर लो।